क्या चाहते हो मोहन, कुछ भी तो है नहीं रे। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। ओ सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। ओ मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नहीं प्यारे, राम तेरा साथ में। तू अकेला नहीं प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नहीं प्यारे, राम तेरा साथ में। तू अकेला नहीं प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। किया अभिमान तो मान नहीं पाएगा। किया अभिमान तो मान नहीं पाएगा। होगा वही जो प्यारे राम जी को भाएगा। होगा वही जो प्यारे राम जी को भाएगा। ओ विधि का विधान जान, हानि लाभ सहिए। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए। ओ सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। ओ जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। बोल बांके बिहारी भगवान की जय हो। मैं गांव महावीर, ते आबे महावीर, गांव राम के चरित ला, गांव राम के चरित ला। तैं आबे महावीर, तैं आबे महावीर, गांव राम के चरित ला, गांव राम के चरित ला। ओ, तैं आबे महावीर, गांव राम के चरित ला, गांव राम के चरित ला। तैं आबे महावीर, गांव राम के चरित ला, गांव राम के चरित ला। ओ, गांव राम के चरित ला, गांव राम के चरित ला। गांव राम के चरित ला, गांव राम के चरित ला। ओ, मैं आबे महावीर, गांव राम के चरित ला, गांव राम के चरित ला। तैं आबे महावीर, गांव राम के चरित ला, गांव राम के चरित ला। याज्ञवल्क्य भरद्वाज ऋषि ला सुनावे। भरद्वाज ऋषि ला सुनावे। गंगा अउ यमुना प्रयाग ला चलावे। गंगा यमुना प्रयाग ला चलावे। काग भुसुंड भरद्वाज ऋषि ला चलावे। काग भुसुंड भरद्वाज ऋषि ला चलावे। गाँव के डीह अउ डोंगर ला लावे। गाँव के डीह डोंगर डोंगरी ला लावे। राम लखन जानकी, राम लखन जानकी ला संग में चलावे। तैं आबे महावीर, गाँव राम के चरित ला, गाँव राम के चरित ला। तैं आबे महावीर, गाँव राम के चरित ला, गाँव राम के चरित ला। गाँव राम के चरित ला, गाँव राम के चरित ला। बोल बांके बिहारी भगवान की जय हो। महाराज परीक्षित के द्वारा अनशन व्रत प्राप्त करके गंगा के किनारे में समाधि ले करके महाराज परीक्षित जो है, रानी इरावती को साथ में लेकर के श्रीमद् भागवत महापुराण की कथा को श्रवण कर रहे हैं। सुखदेव मुनि महाराज बोले, हे महाराज परीक्षित, जीवन क्षण भंगुर है। क्षण भंगुर जीवन की कलिका, कल प्रातः काल खिले न खिले। कलिकार कुठार लिए फिरता, तन से मन से न झिले न झिले। मलयागिरि की सुगंध पवन, रह प्रातः काल चले न चले। जय हो। भज ले हरि नाम मेरी रसना, फिर अंत समय मिले नहीं। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। इस कारण से नाम अभ्यास का प्रयास करना चाहिए। कतको झन रामायण सुनथे, कथे, का कथे भैया, रात भर रामायण पढ़े अउ राम सीता कोन कहे बहिनी भाई। एक दृष्टांत प्रकाश के माध्यम से आज की कथा यात्रा में हमन बढ़थन। एक गांव में वृंदावन बिहारी लाल की जय। ए लो, ए लो लेना, चिन्हा भगवान के। नहीं, नहीं, लो ना, लो ना। ये भगवान की गिफ्ट है रे भाई, हमर मन की गिफ्ट नो। अनमोल चिन्ह भगवान की। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक गांव में फक्कड़ राम गिरधारी चार झन संगवारी रहे, है ना? अउ बिल्कुल फोकट राम, फोकट राम मन ह काम बूता करे नहीं, अउ संगवारी मन ला अउ बिल्होर के राख। गांव वाला मन कथे, "तुमन कहीं काम बूता नहीं करो रे, अउ तुम्हर पहनावा ओढ़ावा तो एकदम हवे।" कई झन बिल्कुल फक्कड़ राम गिरधारी रथे, लेकिन टिप टाप में रहे, बकायदा चश्मा, बेल्ट, नानन प्रकार के। अक्सर मड़ई जवइया मन ह, मड़ई घाली, वो मड़ई देखई पुरता चलही ओकर, रात भर नाचत देखई पुरता चलही। ए मड़ई, ओ मड़ई, ओ मड़ई, ओ मड़ई। वइसन पर वो चार संगवारी रहे, चारों कोई काम न करे। गांव मन कथे, "काम बूता नहीं करते रे, फक्कड़ राम गिरधारी हो, बर बिहाव करे हो, लोग लइका मन भूख मरत हे, दूसरा के लइका मन ह बड़े बड़े क्लास में पढ़त हे।" चारों झन कथे, "का बूता करबो जी, कहीं बूता करे बर नहीं आय, तो जाओ दूसरा गांव जाना नौकरी चाकरी करे बर।" चारों चारों निकल गे। निकलिन त देखथे, अरसी खेत बोआए रहय, अरसी जागे रहय, पड़रा पड़रा दिखत रहय। ओमन समझिन पूरा आहे, पूरा आहे के नदिया म तउरत हन, काहे ठकर ठकर मारी लागे, कोहनी लागे, ले देख पार करिन। अब पार करे के बाद कथे, "चारों चारों पार करे हन जी नदिया में, हव, चलो गिनो।" गिनती लगाइन, एक, दू, तीन, एक झन गंवा गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। एक, दू, तीन, एक झन गंवा गे, अपन आप ला गिनती तब तो रुक। चलो फेर पार लगाबो, फेर पता करबो, फेर एक पार आइन, फेर गिनती लगाइन, तीन एक तीन। अइसने करत करत आत जाए, जात जाए, तीन एक तीन, तीन के तीन, ओ तरफ एक झन फॉरेस्ट ऑफिसर साहब आत रहय ते कथे, "ये मन ह अब्बड़ के अरसी खेत में खुसरथे, अउ काय करथे, कोन जनी ठकर ठकर अपन माड़ी वाड़ी कोहनी होनी छूथे।" अउ पार खड़े में तक, "तुमन कहाँ जात हो बाबू, कोन गाँव रथो?" "हमन फलाना गाँव रथन साहब।" "कहाँ जात हो रे?" "हमन ह काम बूता खोजे बर जात हन। ये नदिया म पूरा आहे, अउ पूरा हमन नहाकेन, एक झन गंवा गे हे।" वो साहब कथे, "मन फक्कड़ मूरख हरे, ये मूरख हरे, अउ मूर्ख मन से ज्यादा फायदा उठाथे कहिके, ज्यादा चिढ़ही, पथरा मारही, है ना? जेन पागल रही, ओला अउ ज्यादा चिढ़ाए के कोशिश करथे महतारी हो।" वो कथे, "एक काम किया जाए, चलो मोर घर में काम बूता कराए बर ले जाथों।" अइसे कहिके फॉरेस्ट ऑफिसर अपन घर में ले गिस, बर बिहाव नइ करे रहय दाई ह। ओकर दाई रहिस हे केवल माँ, "माँ भोजन बना के दे," अलवा जलवा सियानीन हो गे रहिस हे, घर में काम बूता म राख रहिस हे। डोकरी दाई कथे, "बेटा हो।" "हाँ दाई।" "घर में लकड़ी नइ हे रे, लकड़ी ले आनतेंव जंगल ले। अउ तोर साहब तो हरे, कोई चिंता वाला बात नइ हे।" सबो सबो गिन जंगल, अउ जंगल ले लकड़ी लानिन, अउ लकड़ी लान के कथे, "डोकरी दाई, ए डोकरी दाई, कहाँ राखन वो?" वो डोकरी कथे, "तुहन आँखी कान नइ दिखत हे, राखे के जगह नइ हे, मोर ऊपर पटक दे दे, चारों चारों हुई पटक दिन जी। डोकरी ऊपर पटक दिन अउ डोकरी दी एंड होगे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। साहब, इस कइसे कर डरे रे? तोर दाई किहिस महाराज, जगह नइ हे, मोर ऊपर पटक दे किहिस। पटक दे किहिस, पटक दे ना, तेरे बिया हो मोर दाई ल तुमन मार डरे रे। तब काय करिस? वहाँ लेगे के तैयारी करत हे, लेगे के तैयारी करत, कोई चैकी बांधत, कोई कहीं करत, कोई कहीं करत, रोवत हे। वाह रे मूर्ख हो, मोर दाई ल तुमन मार डरे, मोर दाई ल तुमन मार डरे, मोर दाई ल तुमन मार डरे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अब मन तैयारी करत हे, त का कथे, देन साहब, डोकरी दाई ल हमन धर के लेगबो, डोकरी दाई ल धर के हमन लेगबो, चैकी धर लीन, अउ डोकरी दाई के मुर्दा शरीर ल लेगत हे, लेगत हे, तब सोझ बाय रेंगतिस त तो ना, पीछू म सब पिछुआ हे, गांव वाला मन, ओ मन उत्ता धुर रेंगत हे, एकदम रउत मन दौड़थे तइसने बर, बीच में मुर्दा गिर गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। वहाँ लकड़ी रचइया मन लकड़ी रचथे, अउ ये मुर्दा गिर गे, डोकरी दाई गिर गे, डोकरी दाई गिर गे, वहाँ देख के देखथे डोकरी दाई नइ हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। डोकरी दाई कहाँ गे रे? त पीछू डाहन जातिस त अमरातिस दाई हो। नंदिया ल पार करिस, एक झन डोकरी दाई कपड़ा काचत रहय, उही डोकरी दाई चल कहिके लेग गे। डोकरी दाई कपड़ा काचत रहय, तेन ल चल कहिके लेग गे, अउ चिता ल जला के उही डोकरी सुकसी बरोबर भूंज डरिन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये होथे मूर्ख मन के कोटि। कुछ दिन के बाद अब साहब कथे, कइसे करों मैं, राखों धुन नइ राखों, राखों तभो घाटा हे अउ नइ राखों तभो घाटा हे। जाओ एक काम करो, गाड़ा ल धरो रे, अउ गाड़ा ल धर के रे तुमन लकड़ी लाने बर जावव। त गाड़ा ल धर के गिन, अब तो गाड़ा नइ हे, अब तो ट्रैक्टर, बइला नइ हे, पोकलेन आ गे, वहाँ बिच्छू बरोबर पोकलेन हाईवा, अउ आगू पोकलेन हाईवा, ए मन कोप्पर, नांगर, गाड़ा, गाड़ा धर के लेगिन, गाड़ा धर के लेगिन तब वो बाजथे नहीं जी, इहों पोहों, इहों पोहों, बाजथे नहीं जी, जब चक्का किंजरथे तब, तो मन का कहय, बढ़िया गाना गात रे, गाड़ा हरे, कइसे गाना गात? तोर दाई रोवे, तोर ददा रोवे, तोर बहिनी गे ससुरा रे ससुरा, कोन खवाही तोला बासी ला। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अउ नरवा म गिस तहन गवई बंद, नरवा म गिस पानी म खुसरिस तहन ओकर गवई बंद हो गे। अरे बड़ा विचित्र हो गे। यहू मर गे रे, ये लेस दे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। गाड़ी ल घला लेस दिन, का हो गे रे? गाड़ी घला मर गे साहब। अरे दादा, तेकर ले नइ पढ़े लिखे मूर्ख मन के कभी भी संगत नहीं करना चाहिए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अरे बंसी बजा के श्याम ने दीवाना बना दिया है। बंसी बजा के श्याम दीवाना बना दिया है। बंसी बजा के श्याम, बंसी बजा के श्याम ने दीवाना बना दिया। बंसी बजा के श्याम दीवाना बना दिया है। बंसी बजा के श्याम ने दीवाना बना दिया है। ये बंसी बजा के श्याम ने दीवाना बना दिया है। बंसी बजा के श्याम ने दीवाना बना कल भगवान जड़ भरत के द्वारा महाराज रहूगण को भूगोल, खगोल, अतल, वितल, तलातल, रसातल, महातल, आखिरी में पाताल है, जहां मृत्यु लोक विराजमान। पूरा ब्रह्मांड के, पृथ्वी के क्षेत्रफल लगभग करोड़ योजन के विस्तार में बताए गए। जहां तक चिड़िया उड़ान भरथे, ओला अंतरिक्ष लोक कथे। ओकर आगे के लोक जो है सूर्य नारायण भगवान के लोक है। सूर्य नारायण भगवान के विवाह जो है महाराज विश्वकर्मा की पुत्री संज्ञा के साथ में हुआ। संज्ञा रानी को दो पुत्र की प्राप्ति होती है, एक वैवस मनु, विवस्वान मनु, और दूसरा यमराज। यमराज जो है तपस्या के प्रभाव से यम पद को प्राप्त किए। बाद में वही यमराज जो है मांडव्य ऋषि के श्राप से विदुर बन जाते हैं। किस्सा बताते हैं। अभी तक आप जो है भगवान की कथा को श्रवण कर रहे हो, वही कथा को विदुर महाराज जो है पहले उद्धव के माध्यम से बद्रिकाश्रम में सुने। उद्धव महाराज क्योंकि भगवान के निष्काम भक्त थे, त्याग देते हैं। वेद व्यास जी ने उसके ऊपर दया किए, वही मैत्रेय मुनि कहलाया। जिस समय भगवान उद्धव जी को भागवत की कथा की महिमा बता रहे थे, उस समय मैत्रेय मुनि भी वहां विराजमान थे। भगवान के मुखारविंद से मैत्रेय मुनि भी महाभागवत की कथा को श्रवण किए। और अभी तक आप जो भगवान की कथा को श्रवण कर रहे हो, उस कथा को हरिद्वार में, जहां सनत कुमार जो है भक्ति, ज्ञान, वैराग्य के दुख को दूर करने के लिए बता रहे थे, उसी कथा को बता रहे हैं। अब तक कथा को श्रवण करके महाराज विदुर जो है हस्तिनापुर में आते हैं। संसार में कौरवों का नाश हो चुका है। महाराज धृतराष्ट्र जो है, महारानी गंधारी कुंती को लेकर के वन में चले गए। दावानल लग गई। दावानल यानी जंगल में आगी लग जथे, तेला दावानल कथे। वन में दावानल लगी, चंदन वृक्ष जराए। वृक्ष कहे हंसा सुनो, क्यों न पंख खोल उड़ जाए। सियावर रामचंद्र की जय। दावानल में महाराज धृतराष्ट्र, गांधारी और कुंती जल गए। इसी कारण से वो अग्नि में आप जलते हो, कहीं जा रहे हो, आग लग जाती है, घर में आग लग जाती है, उस आग में कोई जल करके खत्म हो जाता है, वो मृत्यु सार्थक नहीं होता। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। पानी में बोहा के मान लो पता नहीं लगिस, तो वो मृत्यु भी सार्थक नहीं होती। और किसी का पार्थिव शरीर जो है नहीं मिलता है, विदेश में गया हुआ है, कई झन गे हे, आबे नहीं करे महाराज, आबे नहीं करे तो मरत हे धुन जियत हे, तेकरो पता नहीं लगे। और मान लो शंका हो जाथे तो कुश का पुतला बना देते हैं और कुश का पुतला बना करके उसको जला करके गंगा में विसर्जन कर देते हैं, क्योंकि कुश में ब्रह्मा, विष्णु और शिव जी के वास है, महतारी हो। एकर कारण से सामान्य दूबी में पिंडदान ना करा करके कुश के द्वारा ही पिंडदान करते हैं। बोल योगेश्वर भगवान की जय। जय हो। तो पूर्व काल में एक सुंदर राज्य रहिस महतारी हो, वो राज्य में चोरी हो गे। चोर मन चोरी के द्रव्य ला चुरा करके भागत रहिन हे। सिपाही मन पीछू करिन। सिपाही पीछे से आए, जैसे चोरों को पकड़ने के लिए। चोर मांडव्य ऋषि के यहाँ घुस जाते हैं आश्रम में। सिपाही लोग देखे, चोर जो है ऋषि के कुटिया में छुप गया है। पूछते हैं ऋषि को, महाराज, आपके आश्रम में कोई चोर आया है क्या? ऋषि सोचते हैं, सच बताऊंगा ये लोग मारे जाएंगे और झूठ बताऊंगा तो मेरे को दोष लगेगा। तो चतुर लोग क्या करते हैं? आँखी देखथे, है ना, आँखी देखथे त गोठियाय नहीं, अउ मुंह गोठियाथे त देखे नहीं। ये चतुराई के वाक्य हे दाई हो। तोला मान लो कहीं पूछत हे नहीं, का करबे बेटा, मुंह गोठियाथे त देखे नहीं, अउ आँखी देखथे त गोठियाय नहीं। सत्य असत्य के पुष्टि होगे। न तोला पाप लगे, न दोष लगे, न पुण्य नहीं लगे, लेकिन 50-50 दुनों कांच ही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। 50-50 दुनों कांच लगही। लेकिन मान लो ते धर्म की बात ला मन में सोचत हस, तो धर्म के तोला पुण्य मिलही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। भले ते भगवान के दर्शन मत कर, भले ते भागवत पुराण मत करा, लेकिन मान लो ते सोच डरे भागवत कराते हैं का भगवान, अब भागवत नहीं कराए, तभो तो भागवत के पुण्य मिलही कथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अउ मान लो सोच डरे, काकरो घर में चोरी कर ले हो का, चोरी नहीं करबे तभो ले तोला पाप लगही कहना है। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो धर्म अउ अधर्म में ये फायदा है दाई। धर्म में जतका ते सोचत जाबे, सोच ना सोचे में का है, हरिद्वार जाते हो का मत जा, जगन्नाथ जाते हो का मत जा, भागवत कराते हो का मत करा, शिव पुराण सुनते हो का मत सुन। सोचत जाबे, सोचत जाबे, वो पुण्य ह प्लस हो जाही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अउ ते गलत सोचत जाबे, गलत के प्रभाव जो है ना, आपके पाप के खाता में चढ़त जाही। मुनि कथे, "मार बेटा, ये आँखी देखे हे, ते गोठियाय नहीं, अउ गोठियाथे, ते न देखे नहीं।" अब ओमन तो खुसरत देखे रहय, गिन अउ जा करके चोर मन ल पकड़ लीन, अउ चोर मन ल पकड़ करके लेइन अउ लान करके राजा करा चोर मन ल हाजिर कर दीन। अब ए डोकरा के आश्रम में छुपे रहिसे कहिके मांडव्य ऋषि ल भी ले गे। ओमन ल फांसी में चढ़ा दीन चोर ला, अउ एला, ए ऋषि ला सूली में चढ़ा दीन। सूली काय दाई हो? त्रिशूल आप मन जानथो। ये त्रिशूल ला या फिर एक ठन सूल रही, ओकरे ऊपर लोहा के सूल हा खड़े हे, ओकरे ऊपर अपराधी ल बैठा देथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। वो सूल जो है ना, यहाँ से लेकर के यहाँ तक के पूरा बेध देथे। है ना भाई, गोभाही नहीं गा, नहीं तो सांबर ऊपर बैठबे त काय होही, पूरा पूरा बेधाथे। वैसे प्रकार से वो साधु जो है ना, वो सूल के प्रभाव में बैठिस, लेकिन योग के प्रभाव से ओकर बाल बांका नहीं होइस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। एती जम्मा चोर मन खतम हो गए दाई हो। कुछ काल के बाद वो राज्य में अकाल पड़ गए। अकाल पड़ गए, त अकाल के कारण ल पूछिस अपन पंडित मन ला। कोई भी विपदा होथे, संकट होथे, आप मन विचार करवाथो। हमर गांव में ऐसे होथे महाराज, वैसे होथे महाराज, फलाना होथे महाराज, लेकिन कोरोना बखत कोनो विचरवइन नहीं। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। काबर? कोरोना जो है राष्ट्र के आपदा है, जैसे आपके व्यक्तिगत आपदा है, व्यक्तिगत संकट है, वैसने बर राष्ट्रीय आपदा के कल्याण के लिए भी साधु संत ऋषि मन जग कल्याण के लिए यज्ञ करत हे। तो राजा जो है ना पूछथे, वो कथे, महाराज, आप मन जो है मांडव्य ऋषि ला सूल में चढ़ा देव, परंतु पुण्य के प्रभाव से खतम नहीं होइसे, एकर कारण से आप मन जाओ और महाराज ले क्षमा मांगो। राजा प्रजा परिवार ला लेकर के वो साधु ला आजाद करिस और क्षमा मांगिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। क्षमा मांगिस संत समाज जी। वही समय का होइसे, वो साधु ला छोड़िस, साधु जिंदा रहिसे और डायरेक्ट यमलोक में पदार्पण करिस। और यमलोक में आप जहू ना तो चित्रगुप्त के खाता में पाप और पुण्य के खाता रथे, तो पहली पाप और पुण्य के अकाउंटेंट जो है ना, अकाउंटेंसी करथे, ओकर बाद ओकर हिसाब से पाप और पुण्य के सजा ल देवाथे, देखथे। ये मांडव्य ऋषि कथे, देख यमराज, मैं हा जिंदगी में कोई अपराध नहीं करे हों, लेकिन मोर सूली में काबर बैठा दिए? कौन से अपराध के कारण से मैं सूली में बैठे हों? काबर वेद पुराण ये बताथे, कोई न कोई पाप करबे, तेकर गुनाह ला भोगे लागथे। मैं काबर भोगे, तेन ला बता। चित्रगुप्त कथे, महाराज, आप मन एक काम करे हो, नानकुन रहेव ना तुमन हा, 12 साल के रहेव, और तुमन हा चिरई जाम ला खाए बर गे रहेव बोरसी के बगीचा में, और कछार में जा करके महाराज एक ठन कांटा ला तोड़े और फाफा के आँखी में वो कांटा ला बेध दे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। फाफा ल बेध दे, ओ मर गे महाराज, ते पाय के तोला सूली के तख्ता में चढ़ाए गे हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो हमर इंडियन सेक्शन पेनल कोड के हिसाब से बाल हत्या जो होथे, बाल जो है कोई प्रकार के अपराध कर, हाँ, हमर श्रद्धेय घासीराम ध्रुव जी के द्वारा भगवान के चरण कमल में 51 रुपया अर्पण हो हे। भगवान इनकर मनोकामना परिपूर्ण करे। बोल बांके बिहारी भगवान की जय। महाराज सीधा कथे, 18 साल के पहिली कोई पाप करथे, ओ पाप ल पाप में नहीं जाने जाए। अउ पाप में करेच रहेंव तो ओकर छोटे मोट सजा देना रहिसे, डायरेक्टली तैं हा मोला सूली में चढ़वा दे, जा मैं तोर श्राप देथों, तैं हा 100 साल तक के शूद्र योनि में रबे। वही यमराज जो है ना, 100 साल तक के विदुर बन करके हस्तिनापुर में विराजमान रहिसे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अउ आज भगवान के पावन कथा ला मैत्रेय मुनि के द्वारा हमर विदुर महाराज भी श्रवण करिसे, अउ श्रवण करे के बाद संत समाज जी आगे की कथा प्रारंभ होथे। महाराज परीक्षित जो है कथे, हे भगवान, हाँ, जो बाहर से सज्जन आए हैं, अतिथिगण आए हैं, वो कृपया कौशल्या भंडार में जा करके भोजन प्राप्त करेंगे। धन्यवाद। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत महापुराणम निवृत्तिमार्गम कथितम आदौ भगवता यथा। कर्मयोगोपलब्धिर् ब्रह्मणा यदशंसिति। महाराज परीक्षित ने कहा, हे महाराज, आप जो है दूसरा स्कंद के माध्यम से, अरे आज बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आगत का स्वागत किए, कितना सुंदर पहुनाई है। संबंध सदा बनी रहे, कृपा करे रघुराई, कृपा करे रघुराई। प्रियांश कौशिक की तरफ से भगवान के चरण कमल में 200 रुपए और भगवान के चरण कमल में अर्पण हुआ है। भगवान इनकी मनोकामना परिपूर्ण करे। तो आपने निवृत्ति मार्ग का दूसरा स्कंद में आपने वर्णन किया। प्रवृत्ति मार्ग की भक्ति ला आप मन तीसरा स्कंद में बताया, जेकर माध्यम से कपिल मुनि महाराज जो है अपन महतारी ला सुंदर ढंग से प्रवृत्ति मार्ग के वर्णन करिन। अउ जन्म मृत्यु के चक्कर में हटाए के खातिर आप मन हा चौथा स्कंद में पृथु महाराज के कथा ल बताए, पांचवा स्कंद में जड़ भरत महाराज के कथा मन ल बताए, वहीं 14 मनु के कथा ल आप मन बताए, चौथा पांचवा स्कंद में समुद्र पर्वत, सात पताल आदि के कथा मन ल बताए। अब आप कृपा करके आगे की कृपा ला बतावा। सुखदेव मुनि महाराज कथे, न चेदिह वाप चीति यथोहसः कृतस्य कुर्यान्मुक्ति पाणिभिः। द्रुमसंशये प्रेत्य नरकानुपैति ये कीर्तिता भवत्यघ्न्यातना। महाराज, मन वाणी कर्म से जो जीव पाप करथे, ओकर पाप ई जन्म में प्रायश्चित कर लो कहना। अन्य जन्म के इंतजार मत करो। काबर अन्य जन्म कोन जनी काय योनि में प्राप्त होही, तेकर ठिकाना नहीं। एकर नाम से आप मन ला पांचवा स्कंद में सुनाए कहना। राजा परीक्षित कथे कि अब हमला कर्म के द्वारा जो फल प्राप्त होथे, ओकर कथा ला आप मन बताओ। सुखदेव जी ने कहा, कर्मणा कर्मनिहारो यांत्रिक इष्यते, अविद्याख्यं प्रायश्चित्तं विमर्शनम्। कर्म के द्वारा कर्म की शांति नहीं हो। ए समय में बताथे कि एक कथा के माध्यम से जहाँ यमराज के, यमदूत मन के और भगवान विष्णु भगवान के पार्षद मन के चर्चा होए, ओकर कथा बतावत हन कहना है। बोल योगेश्वर भगवान की जय हो। खुशी के मानस मा नहावे संगी मोर, खुशी के मानस में नहावे संगी मोर, राम रूपी गंगा बोहावे गली खोर, राम रूपी गंगा बोहावे गली खोर। तुलसी के मानस मा नहावे संगी मोर, तुलसी के मानस मा नहावे संगी मोर, राम रूपी गंगा बोहावे गली खोर, राम रूपी गंगा बोहावे गली खोर। ओ भैया रे, ओ दीदी ओ, ओ भैया रे, ओ दीदी ओ। ये गाँव लागे बहिनी मानो अयोध्या, खुशियाँ हवे अपार। ये गाँव आगे बहिनी मानो अयोध्या, खुशियाँ हवे अपार। घर घर में गीता दाई, गली में सत्संग, गली में हवे तोरण द्वार। कान्यकुब्जनगरं द्विजः कश्चित् दासी जामिलः नाम्ना नष्टा सदाचारो दास्या संसर्गूषितः। कान्यकुब्ज नाम के नगरी, जेन ला कन्नौज नगरी कथे, अउ ओ डहन के आए कनौजिया मन ला ठेठवार कथे। कन्नौज नगरी, अउ ओ तरफ के जो आए हे रावत परिवार, ग्वाला परिवार, ओला कनौजिया कथे, ठेठवार। अउ हमर कनौजिया ह आगू म हावे। बोले कृष्ण कन्हैया भगवान की जय। यहू ठेठवार हे, राउत नो हे, ख्याल करू, ठेठवार राउत में अंतर हे, है ना? काय हरे गा हमर भगवान कन्हैया? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। इस प्रकार से कन्नौज नाम की नगरी में एक ब्राह्मण परिवार था। वो ब्राह्मण के नाम है अजामिल। अउ अजामिल के मतलब का है दाई हो? आ अउ जाके मिल जा। आ अउ भगवान में मिल ल काय कथे? अजामिल। दूसरा, अज यानी पाप, पाप करते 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 ही भगवान में मिल जाना, ओला का कथे? अजामिल। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जो भी भाव रखो, अजामिल नाम के ब्राह्मण देवता रहे, माता पिता के परम भक्त, और उनका विवाह जो है बढ़िया सदगृहस्थ नारी के साथ में होता है। एक दिन अजामिल जो है अपने माता पिता के काम को बनाने के लिए कहीं चला गया, लकड़ी लाने के लिए, कोई भी कार्य करने के लिए, फूल लाने के लिए, लकड़ी लाने के लिए, आज्ञाकारी पुत्र है। एक दिन जा करके देखथे तो गांव के बाहर में वेश्यालय रहा। वेश्यालय में वेश्या विराजमान होकर के दूसरा पुरुष के साथ में गलत कार्य करत रहिस हे। गलत कार्य करते हुए ला देख करके देखो, ख्याल करो, अजामिल जो है ना, के मन में गलत काम के भावना पैदा हो गई। अउ अजामिल ह वेश्या ला प्राप्त करे के खातिर बहुत प्रयास करिस। एक दिन अजामिल जो है वेश्या के पास चल दिस अउ जा कर का कथे, "ए वेश्या, ए गणिका, मैं एक रात तुम्हारे साथ में रहना चाहता हूँ।" वेश्या कथे, "महाराज, आप मन कैसे बात करथो? महाराज के जात हरो अउ मोर कर रहू, आप मन बदनाम हो जाहू। आप मन बदनाम हो जाहू, काबर ये कोठा हरे, अउ कोठा में जेन आवत ते बदनाम हो जथे।" लेकिन सब गणिका बदनाम नहीं रहय। एक गणिका जो है ना, पिंगला नाम की, मिथिला में पिंगला नाम के गणिका रहिस दाई हो। अउ पिंगला नाम की गणिका रहिस हे, महाराज दत्तात्रेय ओला गुरु बना लिस। कैसे गुरु बना लिस? पिंगला रोज सज धज करके पर पुरुषों का इंतजार करती थी और अपने देह को सजा करके पर पुरुषों के साथ में गलत काम करती थी। एक दिन पिंगला जो है सज के धज करके दिन भर बैठी रही, कोई पुरुष नहीं आता है। उस दिन से उन्होंने मन में विचार किया, हे भगवान, यह देह विष की बेल री, अरे जान सके तो जान, सिरदे शीश ले का धरे, तो भी सस्ता जान। सियावर रामचंद्र की जय। हे भगवान, जब तक की सुंदरता कायम है, तब तक की मोर कर पुरुष मन के आना जाना लागू रही, और जे दिन ये सुंदरता खत्म हो जाही, वो दिन कोई मोला नहीं पूछे। ऐसे करके पिंगला जो है, गणिका जो है ना, एक सुआ पाल लिस। सुआ पढ़ावत गणिका तरगे तरगे सदन कसाई, बेर खवा के सबरी तरगे तर गे मीरा बाई। गणिका उस दिन से तोता पाल लेती है और तोता ला सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम तहि विधि रहिए। किया अभिमान तो मान नहीं पाएगा, होगा वही प्यारे जो राम जी को भाएगा। विधि का विधान जान हानि लाभ सहिए, सीताराम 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 कहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। इस कारण से संत समाज जी, गणिका जो है ना, तोता को राम राम कहना सिखाती है। और अंत समय में गणिका जो है भगवान को राम राम सिखाते हुए वैकुंठ तक जाती है। वैसे ही एक गणिका के परस पुरुष के साथ में गलत व्यवहार ल देख करके, एक अजामिल गणिका ल देख करके संत समाज जी, गणिका के हाव भाव ल देख करके गणिका के ऊपर मोहित हो गए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। और गणिका ल जाके कथे, ए गणिका, तैं मोला रति दान दे दे। गणिका कथे, महाराज जी, मोर तो जीवन शुद्ध हो जाही, लेकिन ते त अशुद्ध हो जाबे। लोहा ला आप मन हा सोना के संपर्क में ले जाहू तो केवल सोना बनही, पारस के संपर्क में। वैसने वो मैं तो लोहा हरों महाराज, घाटा तोर होही। और गणिका के साथ में अजामिल जो है ना, रहने लगा और रही करके अपन जीवन ल बिगाड़ डरिस। ब्राह्मणत्व ल भुला गे, ब्राह्मण के कर्म ल भुला गे और गणिका के साथ में ओकर शूद्र के जिंदगी हो गे। और ऐसे प्रकार से संत समाज जी, गणिका के द्वारा, वेश्या के द्वारा वो अजामिल ला बहुत सारा पुत्र प्राप्त हो गए। एक दिन सप्तऋषि मन आइन और सप्तऋषि मन आ करके वो महाराज ला कथे, गणिका ला कथे, बाई, तै एक काम कर, तै हमन ला ब्राह्मण भोजन करा दे। बंसी वाले से मिलना जरूरी है, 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 बंसी वाले से मिलना जरूरी है। जो मैं होती पवन बसंती, झर झर मैं तो बहती कन्हैया, झर झर मैं तो बहती। जो मैं होती पवन बसंती, जो मैं हेलो। स्वागत, स्वागत में आ गए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। नाम उच्चारण कर जा। श्रीमान धन सिंह सेन, सेंगरा भखारा, सर्व सेन समाज जिला अध्यक्ष भंतरी हैं, आइएगा। और लाला राम सेन दाईटोला, सर्व सेन समाज जिला धमतरी के उपाध्यक्ष हैं, यहाँ मंच में आएंगे। और भैया मोहित सेन हटकेसर के रहने वाले हैं, सर्व सेन समाज धमतरी के पूर्व संरक्षक हैं। गोपाल सेन उत्तरी सर्व सेन समाज छत्तीसगढ़ प्रदेश प्रतिनिधि हैं। और रविशंकर सेन कांटाटोली, खेल परिक्षेत्र सर्व सेन समाज पूर्व अध्यक्ष हैं, आइएगा। तालियां। अजय कुमार, अजय, अजय। हाँ, रविशंकर सेन, कांटाटोली ले, कुकरेल परिक्षेत्र के सर्व सेन समाज के पूर्व अध्यक्ष हैं, आइएगा, आपका सम्मान होना है। रविशंकर। भाई रोहित कुमार जी सिन्हा की तरफ से झिरिया ग्राम से 50 रुपये भगवान के चरण कमल में अर्पण किए हैं। वृंदावन बिहारी लाल की जय। और कुछ काल के बाद अजामिल के जो है ना, वो वेश्या की तरफ से सात पुत्र हो जाते हैं। एक दिन सप्तऋषि लोग आए, उस समय अजामिल जो है नहीं था, वो पूरा ब्राह्मणत्व को भूल गया था। बस जैसे संग वैसे रंग। एक दिन सप्तऋषि लोग आकर के कहते हैं, ए गणिका, जीवन भर आप मन बहुत बुरा काम करेव, अब ब्राह्मण भोजन करा के हमन ला धन्य करो। भाई जी की तरफ से भगवान के चरण कमल में श्रीफल आनंद और 51 रुपया अर्पण हुए। भगवान एकर मनोकामना परिपूर्ण करे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। और बड़ा सुंदर वेश्या जो है ब्राह्मण भोजन करवाने के लिए तैयार होती है। उसी समय अजामिल आया। अजामिल के पूरा कार्यशैली पूरा बिगड़ गे रहिस हे, अपन ब्राह्मणत्व के रास्ता ला बिगाड़ डारिस महतारी हो। अजामिल कहता है, तू कैसे यहाँ ब्राह्मण भोजन करा रही है? अरे बाम्हन होके बाम्हन भोजन करा रही कही कथस महाराज। ब्राह्मण यदि दान लेता है, दक्षिणा लेता है, तो उसका भी कर्तव्य है। कोई यज्ञ करता है, कोई बड़ा कार्य करता है, तो उसको भी दक्षिणा देना चाहिए, तभी दक्षिणा के फल मिलथे। अउ तोला त हमन दान दक्षिणा करत नहीं देखेन महाराज, एकर कारण से मैं ब्राह्मण भोजन करा रहे हूँ। ओ ब्राह्मण लोग बोले, भाई अजामिल, आपका जीवन धन्य हो, अब आप हमको ब्राह्मण दक्षिणा दे दो। अजामिल कथे, पेट भर ले खा ले, तभो ला तुंहर दक्षिणा बाचे हे। हमन हा पैसा के दक्षिणा नहीं लेन जी, तो का दक्षिणा लेबे? देख तो सात पुत्र हे, सात पुत्र में अवैया हे आठवां बंटी। वो बंटी के नाम बंटी मत रखबे, ओकर नाम रखबे नारायण। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। नारायण नाम ले, नारायण नाम रख दूं। एक प्रकार से अजामिल के समय जो है ना, लगभग 88 वर्ष हा बीतत हे। और गरुड़ पुराण के आधार पर देखो संत समाज जी, लास्ट समय में यमदूत अपन परिपाटी ला लेकर के आथे, और जो जीवात्मा जो है ना, यमदूत मन ला देख करके डर्रा जथे। बिस्तर में पड़े रहिस अजामिल हा, यमदूत हा ओकर जीव ला जैसे निकाले के प्रयास करिस, वही समय में अजामिल जो है अपन लइका ल पुकार करिस, नारायण, ए नारायण, आना रे। छोटे नारायण तो गोदी म हावे, बड़े नारायण के मोबाइल के रिंग बाज गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हेलो, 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 कोन बोलत हो? आ नारायण, आ नारायण। लक्ष्मी कथे, आधा रात के तोला कोन मोबाइल लगाए हे भगवान? जाके पता तो लगाओ। पार्षद मन ला कथे, जाके पता लगाओ, आधा रात के मोला कोन बलावत हे। विष्णु भगवान के पार्षद मन जा करके देखत हे, यमदूत मन हा ओकर जीव ला खींचत हे। उही समय में भगवान के पार्षद और यमदूत मन की मुलाकात होगे। जैसे कौवा और उल्लू की मुलाकात नहीं होय, उल्लू हा दिन ला नहीं जाने और कौवा हा रात ला नहीं जाने, दोनों के दोनों अपन दलील लगथे। कौवा का कथे दिन होथे, उल्लू का कथे रात होथे, लेकिन दोनों सत्य, दोनों कथन सत्य हे, लेकिन जेन जेन चीज ला देखही, उही ला मानही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। दोनों दल में भयंकर लड़ाई होइस हे। यमदूत मन कथे, तुमन ला कोन ड्यूटी में भेजे? ये ड्यूटी हमर मन के, कोई भी जीवात्मा खतम होथे, ओकर जीव ला खींचे के। त ओ पार्षद मन कथे, ये अंत समय में नारायण भगवान के नाम ले हे, एकर कारण से ये बैकुंठ लोक जाए के अधिकारी हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। हिरण्यकशिपु राक्षस प्रहलाद के पिता। हिरण्यकशिपु राक्षस प्रहलाद के पिता। ओ हिरण्यकशिपु राक्षस प्रहलाद के पिता। हिरण्यकशिपु राक्षस प्रहलाद के पिता। बेटा ला मारे बर जला दिस चिता। बेटा ला मारे बर जला दिस चिता। ओ बेटा ला मारे खातिर जला दिस चिता। बेटा ला मारे के खातिर जला दिस चिता। आगी हा पानी बन गे, आगी हा पानी बन गे, बाँच गे चोला। रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। अउ रायगंज में होवत हे लड़ाई। ग्राह अउ गज में होवत हे लड़ाई। ग्राह अउ रायगंज में होवत हे लड़ाई। लड़त लड़त गजराज हार गे मोर भाई। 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 ग्राह ला मार के, हो, ग्राह ला मार के गजराज के बचा दिस ओला। रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ, ओ रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ प्रभु तार दे मोला। दोनों के बीच में संवाद चलत, सुखदेव मुनि महाराज कथे, "उत्थिते यमदूते वासुदेवो कारिणा, तिन प्रत्यु प्रहृष्टं मेघनिहोता गिरा।" पार्षद मन कथे, यमदूत, तुमन हा धर्मराज के आकाशचारी दूत हरो, लेकिन धर्म के मर्यादा ला तुमन नी समझे हो। दंड के पात्र कोन हरे? दंड के पात्र ओ हरे जेकर जीवन में ओ पाप हो हे। अउ देखो, एक ख्याल करो, एमे एक बात भी हे, एक बात ला भी दर्शाय हे। सुखदेव मुनि महाराज कथे, आप जीवन भर, जीवन भर आप पाप करे, अंत समय में आपके मुखारविंद में राम के नाम आगे, जम्मो पाप कट जथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अउ बैकुंठ लोक में आपके रिजर्वेशन होगे, समझ जाओ, है ना? तो फिर यमदूत मन कथे, कर्म के विधान के हिसाब से हमन सुने हन अउ आप मन भगवान के नाम के महिमा ला बताए हो, तो हमन हा ओ ये जीव ला हमन हा प्राण दान दे के जात हन। पार्षद मन हा, यमदूत मन हा वापस चल दिन हे। अउ यमदूत मन जा करके महाराज यमराज ल कथे, हे यमराज जी, हमन ह गे रहेन अउ हमर जाए के बाद ओ अजामिल जो है नारायण के नाम ल पुकारिस हे अउ नारायण के नाम ल पुकार करके जइसे पुकारिस, हमर मन के सामने में भगवान विष्णु के पार्षद मन चले आइन। एकर कारण से हमन हा महाराज अजामिल की जीवात्मा ला स्वतंत्र छोड़ करके चले आए। ये अचरज की बात है मोर भाई हो, कोई भी महान आत्मा जो है केवल एक के ही दर्शन करथे, एक तो यमदूत मन के दर्शन करथे या अच्छा सत्कर्म करे रही तो भगवान के पार्षद मन के दर्शन करथे। ये भाग्यवान पुरुष हे जेन जीवात्मा जाए के पूर्व दोनों के दर्शन करिस अउ जीवन प्राप्त करिस। काबर? डर के मारे यमदूत मन ओकर जीवात्मा ला छोड़ के चल दिन। ओला नवा जीवन प्राप्त होहे। अब नवा जीवन प्राप्त करे के बाद धर्म, कर्म अउ जिंदगी के परिभाषा ला ओहा जानिस। जेन नवा जीवन पागे, जेन पाप कर्म में पूर्व में प्रवृत्त रहिसे अउ जेन ला मरण के पूर्व अच्छा ज्ञान मिलगे, वही हा सत्संग के मार्ग ला सुधारे के प्रयास करथे संत समाज जी। तो आज अजामिल जो है ना, अपन बचे हुए जीवन ला सत्संग में, भगवान के कार्य में, पूजा में, पाठ में लगा करके संत समाज जी अंत समय में महाराज अजामिल जो है ना, अपन आप ला परम धाम में लेगे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब दिति मन के पुत्र के नाम हे दानव, अदिति के पुत्र के नाम देवता। और महाराज दक्ष महाराज की कन्या मूर्ति देवी के विवाह जो है धर्म देवता के संग में होहे, ओकर से नर नारायण के जन्म होहे। बोलिए नर नारायण भगवान की जय। नर नारायण जो है जन्म लेकर के बद्रिकाश्रम में जा करके तपस्या करे बर चल दिस महतारी। तपस्या करे बर गिस तो इंद्र जो है ओकर मन के तपस्या ला भंग करे के खातिर सब अप्सरा मन ला भेजिस। अप्सरा मन ला भेजिस तो का होइस महतारी हो, नारायण जो है अपन जांघ ला पीटे हे और वहां से उर्वशी नाम की अप्सरा के जन्म होहे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। उर्वशी नाम की अप्सरा के जन्म होहे और यह उर्वशी नाम की अप्सरा पूर्व काल में राजा, पूर्व काल में देखो, ख्याल करो, बहुत बड़े व्यभिचारिणी नारी रहिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अपन पति देवता ला परे हटाए अउ पर पुरुष मन के सदा सेवा करे। ऐसे प्रकार से वो व्यभिचारी नारी के जो है ना, अंतकाल हो गए। अतका पाप करिस अपन जीवन काल में संत समाज जी, कि ओकर लिए नरक में घला जगह नहीं मिले। कई झन अतका पाप करथे, नरक में घला ओकर बर जगह नहीं रहे। जैसे बस में जाहू, ठसाठस भीड़ रहे, भीड़ रही, खड़े खड़े जाए लागही, लेकिन खड़े होए के घला जगह नहीं रहे। वैसने प्रकार से यमराज मन कथे, तोर बर जगह नहीं डोकरी, ते इहां चले जा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब अंत समय में वो सियनहिन कथे, वो बाई कथे, महाराज, जैसे रूप में तुमन मोला राखो, काबर मैं जब तक के नरक अउ स्वर्ग के यातना नहीं भोगहूं, मोला फिर नवा तन नहीं मिले। जब तक के स्वर्ग अउ नरक की यातना ते नहीं भोगबे ना, फिर 84 लाख जीव में तोला जन्म नहीं मिले। जीवन अउ मरण के बाद ही तोला नया जीव के तोला मिलही। ए भाव के साथ में कई हजार साल तक के नरक की यातना ला वो नारी ह भोगिस हे अउ भोग करके संत समाज जी आने वाला समय में ओह ना जन्म लिस हे एक कुतिया के रूप में। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अउ कुतिया के रूप में जन्म लिस संत समाज जी, ओकर शरीर में जगह जगह कोढ़ की बीमारी हो गई। पूर्व जन्म के कारण से कोढ़ के बीमारी हो गई अउ आज एकादशी के दिन हरे दाई हो। बोलिए एकादशी भगवान की जय। ई बहाना में आप मन ला एकादशी के महत्तम के कथा ला भी श्रवण करे ल मिलही, इही कुतिया के आधार पर। ओ कुतिया जो है कुत्ता के कुल में जन्म लिस हे, ओकर परिवार के मन नी भाए दाई हो, ओकर परिवार के मन नी भाए। बने बने शरीर हे, बने ते कमा के देवत हस, बने तोर शरीर हे, सबो तोर भही, अउ जे दिन बीमारी लग गे, तोर से किनारा कर लिही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मैं तो गोपाल गोपाल गाती रहूं, मैं तो गोपाल गोपाल गाती रहूं, गोपाल गोपाल गाती रहूं, मैं तो गोपाल गोपाल गाती रहूं। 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 कभी गंगा नहाऊं, कभी यमुना नहाऊं, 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 कभी सरयू में डुबकी लगाती रहूं, कभी सरयू की डुबकी लगाती रहूं। मैं तो गोपाल गोपाल गाती रहूं, श्री गोपाल गोपाल गाती रहूं। कभी गोकुल में ढूंढा, कभी मथुरा में ढूंढा। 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 कभी वृंदावन की फेरा लगाती फिरूं। कभी वृंदावन की फेरा लगाती फिरूं। मैं तो गोपाल गोपाल गाती रहूं। मैं तो गोपाल गोपाल गाती रहूं। कभी सूरज को ढूंढूं, कभी चंदा को ढूंढूं। कभी सूरज को ढूंढूं, कभी चंदा को ढूंढूं। कभी सूरज में ढूंढूं, कभी चंदा में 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 ढूंढूं। कभी तारों से नजरें जय हो। कभी तारों में दिल रहूं। कभी गोपाल नाच रहे, कभी गोपाल गोपाल गाती रहूं। ताली का भजन गा रहे। गोपाल गोपाल गाती रहूं। मैं तो माता से निवेदन, ताली बजाते हुए भजन में आनंद लेना है। गोपाल गोपाल गाती रहूं। कभी फूलों में ढूंढूं, कभी कलियों में ढूंढूं। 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 कभी पाती में पता लगाती रहूं। कभी पाती में पता लगाती रहूं। मैं तो गोपाल गोपाल गाती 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 रहूं। राधे राधे। राधे राधे। धन्यवाद। आज हमर भाई की तरफ से लेना ना गा, ये दो, ये दे, ये दे, अउ भाई साहब। आ जाओ। आगत का स्वागत की कितना सुंदर पहुनाई है। संबंध सदा बनी रहे, कृपा करे रघुराई। कृपा करे रघुराई। धन्यवाद। हमर भैया की तरफ से भगवान के चरण कमल में अर्घदान और ये वस्त्र के दान होय, भगवान एकर मनोकामना परिपूर्ण करे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। ई तारतम्य संत समाज जी। सब कहेंगे आप कैसे हैं, सब कहेंगे आप कैसे हैं, आपका व्यापार कैसा है, आपका माँ बाप कैसा है, आपका धंधा कैसा है, जब आपके पास पैसा है, जब आपके पास पैसा है। कोई नहीं पूछेंगे आपको, ना घर को, ना बार को, ना पुत्र को, ना परिवार को, जब आपके पास पैसा नहीं रहेगा, जब आपके पास पैसा नहीं रहेगा। बोल वृंदावन बिहारी लाल। जय हो। ये दुनिया मतलब के साथी, संत समाज जी, वो छोटे से कुतिया के पिल्ला ला कोढ़ के बीमारी हो गे, परिवार के मन घला नइ भावत हे। वो कुतिया के पिल्ला जो है पूर्व जन्म के पाप के कारण से, गरुड़ पुराण में भी बताय हे, अति आप पाप करहू, वो पाप जो है ना, आने वाला जन्म में फोड़ के रूप में, कोढ़ के रूप में, कैंसर के रूप में, अति असाध्य रोग के रूप में उभर करके आ जाथे संत समाज जी। परिवार के मन नइ निभाइस, भाई निभाइस, बंधु निभाइस, पुत्र निभाइस, परिवार निभाइस, वो कुतिया जो है अनाथ के समान निकल गे। मैं कहे हंव ना, पागल व्यक्ति के ऊपर सब पत्थर मारथे, पागल व्यक्ति के ऊपर सब ताना मारथे। नान नान लइका मन देखे, वो कुतिया ला पत्थर मारे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। वो कुतिया जो है आसरा के तलाश में निकल गे। गांव में जाए, गांव में घलक ओकर मान नी होय, सम्मान नी होय। अइसने एक ठन गांव में गिस, अउ गांव में गिस तो गांव के बीच में महाराज के घर रहय। ओ महाराज कथा पूजा करके अपन जिंदगी ला चलाय। कुतिया ओकर दरवाजा में गिस, महाराज ला आगे दया, अउ महाराज दया आगे, अउ महाराज हर रोटी दे के बुला लिस संत समाज जी, अउ घर में बुला करके वो कुतिया के उपचार ला प्रारंभ करिस संत समाज जी। अउ ओकर घर के बीच में, जइसे हमर घर के बीच में बहुत बड़े तुलसी चौरा हे, हर कोई जाने वाला बिल्कुल बता दिही गा, महाराज के घर में बीच में बिल्कुल तुलसी चौरा हवे। अउ वो तुलसी चौरा के अंगना में दुनों महाराज बाप बेटा बइठथे अउ जजमान फुकैया मन हा उहाँ जाए रथे, है ना? जेन हा अनजान में जही तहू कथे अउ जान के जाथे तहू कथे। हमर घर के पूरा नक्शा ला एक करा आप मन बइठे बइठे तुंहर सगा मन आए हे ना, तेकर कर तुम गोठिया डारो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। वइसने प्रकार से वो ब्राह्मण के यहाँ एक तुलसी चौरा हे। वो ब्राह्मण देवता रोज गंगा जाए अउ गंगा ले लाने पानी अउ गंगा के जल ला लाने अउ लान करके संत समाज जी वो तुलसी में डाले। अउ रोज कुतिया जो है ना, वो तुलसी चौरा के में ओद करके रहय। उपचार करिस हे, धीरे धीरे कुतिया जो है स्वस्थ होगे दाई हो, स्वस्थ होगे। अउ स्वस्थ हो करके जइसे ब्राह्मण देवता हा जल डाले, ओकर चरण में लोट करके ओला धन्यवाद दे। अइसने जइसे आज एकादशी दाई हो, एकादशी के कारण से आज ये प्रसंग खुल गे अउ बहुत बड़े सोना में सुहागा होगे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अउ ये कथा जो है स्कंद पुराण की कथा है दाई हो, स्कंद पुराण की कथा है, जेन पांचवा स्कंद से महाराज गय की कथा से जुड़े हुए हैं, जेन जड़ भरत महाराज कहाथन, तेकर वंश की कथा से जुड़े हुए हैं। एक दिन एकादशी के दिन रहिसे, ब्राह्मण देवता हा जल लानिस अउ जल लान करके दाई हो तुलसी चौरा में डालिस। दूसरा दिन तो छोटे लोटा ल धर के जाए, आज अतका बड़ कसेला ल धर के गिस दाई हो, अउ उहाँ ले जल लानिस अउ जल लान करके तुलसी में डालिस अउ तुलसी के चौरा हा माटी के रहय, जगह जगह दरार फट गे रहय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। दरार फट गे रहय, दरार फट गे रहय महतारी हो, जइसे जल ल डालिस, वो जल जो है ना, दरार के माध्यम से सराबोर बोहा गे। अउ सराबोर बोहाइस अउ बीच वो तीर में वो कुतिया रहय, वो कुतिया ह जो है ना, जल के प्रभाव से पूरा भींग गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। ए बखत तुमन ताली नी बजाहू तो एक कथा प्रसंग अधूरा हो जाही। अउ वो जल के भीगे ले वो सराबोर होगे, नहा डरिस अउ नहा करके गदगद गदगद फिल गे अउ फिलिस तहन ओकर जीव छूट गे अउ देवी बरोबर बन गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। कुतिया प्राण ल त्याग दिस अउ प्राण ल त्यागिस तहन महाराज ह सबो झन ल बलइस, देख के कुतिया के भाग्य ल देख। रोज तुलसी चौरा म ओद करके रहय अउ आज देख पानी ह येला नहाइस तहन एकर जीव छूट गे अउ सब की सब देखतेच हे ना, अउ ओकर जीव ह छूटिस हे अउ ओतकी समय में स्वर्ग की अप्सरा के समान वो रूप धारण कर लिस। जइसे धुंधकारी महाराज ह देव स्वरूप ल धारण करे हे, वइसे प्रकार से वो रूप ल धारण करिस अउ महाराज ल धन्यवाद देथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। महाराज, आज ते पाप के काल से मोला उद्धार कर दे महाराज, मैं तोर बार बार धन्यवाद देथंव महाराज। अउ भगवान के पार्षद मन आइस दाई हो, अउ अप्सरा रूपी ओ कुतिया ला, जिन जीवात्मा ला धर के लेगे स्वर्ग में। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अउ स्वर्ग में ले करके कई हजार साल तक के वो अप्सरा के रूप में विहार करिस। ए तरफ नर नारायण जो है, दोनों के दोनों तपस्या करे बर बद्रिकाश्रम गे रिहिस हे। इंद्र ह अपन अप्सरा मन ला ले करके नर नारायण के तपस्या ला भंग करे के प्रयास करत रहिसे। नारायण कथे, "ए का अप्सरा मन ला ले करके आय हस रे? या कोनो खोरई बरोबर नाचत हे, कोनो कहीं बरोबर नाचत हे, कोनो डिस्को डांस करत हे, कोई भड़ंग भिड़िंग नाचत हे। अइसन नाच वाली ला देख, मैं तोर गिफ्ट देत हों," कहिके अपन जंघा ला वो पीटिस, एक, दो, तीन, अउ वहां से उर्वशी नाम की अप्सरा निकली। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। वही उर्वशी नाम की अप्सरा जो है, स्वर्ग के नंबर 1 के अप्सरा कहलई दाई हो, ओकरे कुल में पुरुरवा के द्वारा यदु कुल में, कुरु कुल में पांचों पांडव के जन्म होए। वही उर्वशी के द्वारा मित्र अउ वरुण के माध्यम से वशिष्ठ मुनि महाराज अउ अगस्त मुनि के फिर जन्म होइसे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। एक दिन महाराज इंद्र जो है, सनत सनंदन सनत कुमार सब देवता मन से पूजित होकर के स्वर्ग में विराजमान रहिस महतारी। सब बैठे देवता धामी मन हा। वही समय में ओकर गुरुदेव के आगमन होइस, बृहस्पति महाराज के आगमन होइस। बृहस्पति महाराज ल देख करके कभू कभू काय होथे गा, बैठे रहो, मान के कारण से, ईगो के कारण से हम उठ करके आदर नहीं कर सकत। आन दिन महाराज इंद्र देवता जो है, जैसे ओकर गुरु जी आए, उठ करके साष्टांग दंडवत करे अउ अपन आसन में बैठार करके तिलक लेवे, चरण पखारे अउ चरण ल पखार करके वो जल ला स्वर्ग में छीते महतारी हो। आज वो ऐसे नहीं करिस। महाराज गुरुदेव आइस अउ गुरुदेव के माध्यम से इंद्र नहीं उठिस, कोई सम्मान नहीं दिस। आज गुरु जी जान डरिस, ए इंद्र ला आज गुमान हो गे। जब जब संकट आए हे, मैं संकट के घड़ी में एला साथ दे हूँ। चल रे भाई, मोला सम्मान नहीं दे सकस करके महाराज गुरु जी वहां से उठ करके चल दिस। गुरु जी के जाए के बाद इंद्र महाराज ला अपन गलती के आभास होइस। इंद्र महाराज, महाराज गुरु जी हा अपन पुत्र परिवार ला ले करके वहां से निकल गे संत समाज जी। गुरु के बहुत खोज ढूंढ करिस, परंतु गुरु जी के पता नहीं लगिस। अब इंद्र कथे, भगवान, अब मोला का करना चाहिए? तो इंद्र का करिस, राक्षस मन अउ देवता मन ह एके पिता के पुत्र हरे। तो इंद्र का करिस हे, राक्षस मन के भांचा रहिस, जेकर नाम रहिस विश्वरूप, अउ विश्वरूप के तीन ठो मस्तक रहिस, तेन ला त्रिशिरा कहा। त्रिशिरा, अउ बुखार में घलक हमन कथन, तीन ठन एला बीमारी लगे हे, वात, पित्त अउ कफ। त्रिशिरा, तीन मस्तक वाला के नाम रहिस त्रिशिरा, ओकर नाम रहिस विश्वरूप। सब देवता मन हा मिल करके विश्वरूप के पास गिस अउ जा करके कथे, ए भांचा, हमर पुरोहित महाराज हा हमन ला छोड़ करके कहाँ कहाँ चले गे हे, आज ले ते हमर स्वर्ग लोक के ते पुरोहिती कर। वही दिन से विश्वरूप महाराज जो है ना, स्वर्ग लोक के पुरोहिती कार्य करे। इंद्र महाराज कथे, देखो भांचा जी, यदि हमला राक्षस मन से विजय दिलाना है, तो ते कोई ऐसे युक्ति बता या कवच बता या यंत्र बता, जेकर माध्यम से हमन हा राक्षस मन के ऊपर विजय प्राप्त कर सकन। तो नारायण कवच के उपदेश दे हे संत समाज जी। कई झन की जिंदगी में बार बार बीमारी आत हे, बार बार रोग आत हे। श्रीमद् भागवत महापुराण के ये नारायण कवच के पाठ करवाए अउ पाठ करवा करके ओकर अनुष्ठान कराए, ओकर बीमारी दूर हो जाथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। नारायण कवच ला प्राप्त करके देवता मन हा अपन आप ला सुरक्षित महसूस करिन। अब देवता मन हा यज्ञ करे के तैयारी में प्रारंभ लगे हे। तो विश्वरूप महाराज जो है, महाराज बन के, पुरोहित बन करके महतारी हो यज्ञ ला संपन्न करे। यज्ञ ला संपन्न करे तो दोनों डहान ओकर कॉन्ट्रैक्ट है। राक्षस मन के घलक परिवार हरे वो, अउ देवता मन के घलक जजमान होगे। तो काय करे, तीन ठन मुंह के फायदा नहीं उठाए, तीन ठन मुंह के फायदा उठाए, एक मंत्र, एक मुंह के द्वारा ओम देवता मन के नाम से स्वाहा दे, एक ठन मुंह के माध्यम से राक्षस मन के द्वारा आहुति दे। ये बात कोन ल पता लगे? इंद्र महाराज। इंद्र महाराज को पता लग गया। इंद्र महाराज जो है ना, तलवार उठाया और तलवार उठा करके तीसरा के मस्तक को काट देते हैं। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तीसरा के मस्तक ल काट दिन महतारी हो, ओकर तीन ठन मस्तक रहिस। तो पहली मस्तक हा सोमरस पिए, सोमरस ल देवता मन पीथे, है ना? सोमरस ल कोन मन पीथे? देवता मन हा। तो सोमरस पिए ना, तेन पपीहा बन गे, कोयल। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अउ एक ठन मस्तक हा मदिरा पान करे, तेन हा गौरैया चिरई बन गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। गोड़ेला चिरई, हमर सगा चिरई को जानथो नहीं हो, हमर सगा चिरई, बाम्हन चिरई कथो, है ना? तो मदिरा पान करे ना, ते गोड़ेला चिरई बन गे, अउ जेन अन्न खाए ना, ते तीतर बन गे, ये तीतर बन गे। अउ विश्वरूप ल मारिस ना, इंद्र महाराज ल लग गे ब्रह्म हत्या। ब्रह्म हत्या लग गे, तो ब्रह्म हत्या जो है इंद्र महाराज के पीछा करिस। इंद्र महाराज हाथ जोड़ करके कथे, महाराज, ब्रह्म हत्या लगे है, त ते कइसे छोड़बे? वो कथे, एक काम कर, ते अपन प्रजा परिवार मन जा करके ब्रह्म हत्या के एक भाग दे दे, तहन तोला छोड़ दूं। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। चल चंद्रपुर जाबो ए दाई, चंद्रहासिनी मैया के दरस कर आबो। चंद्रपुर जाबो गा मैया, चंद्रहासिनी मैया के दरस कर आबो ना। चंद्रपुर जाबो ए मैया, चंद्रहासिनी मैया के दरस कर आबो ना। चल चंद्रपुर जाबो गा मैया, चंद्रहासिनी माता के दरस कर आबो ना। सुनो न दीदी, सुनो न भैया, सुनो न लइका सियान मन, चंद्रहासिनी के दर्शन करके धन हो जाए तन और मन। सुनो ग भैया, सुनो ग दीदी, सुनो ग लइका सियान मन, चंद्रहासिनी के दर्शन करके जीवन होगे धन्य। ओ सुनो न भैया, सुनो न दीदी, सुनो न लइका सियान मन, चंद्रहासिनी के दर्शन करके धन हो जावे तन और मन। सुनो ग भैया, सुनो ग दीदी, सुनो ग लइका सियान मन, चंद्रहासिनी के दर्शन करके जीवन होगे धन्य धन। अपन भाग्य जगाबो गा, भैया, दर्शन करके दर्शन करना। चंद्रपुर जाबो गा भैया, चंद्रहासिनी माता के दर्शन कर आबो ना। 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 ओ चंद्रहासिनी मैया की जय हो। चंद्रपुर दरबार की जय हो। अब इंद्र महाराज का समस्या होगे, जेन ला ब्रह्म हत्या लग जाथे ना, ओकर शरीर से मछली की दुर्गंध आना प्रारंभ हो जाथे महतारी। मछली के वास, है ना? अब मछली खाथे तेकर मन के आथे धुन नइ आय, मैं नइ जानंव। लेकिन मछली जेला ब्रह्म हत्या लग गे, तो मछली की दुर्गंध आना प्राप्त हो जाथे। जैसे सत्यवती ला मछली पेट ले जनम ले रहिसे, तो मछली बरोबर ओ बस्साय। लड़का मन आय, बिहाव नइ करे। एक दिन पराशर नाम के डोकरा, वेद व्यास के ओकर ददा, ओह आइस अउ आ करके का कथे, "ए सत्यवती, काय हो, मोला डोंगा में पार लगा देबे का? मोला दरगाहन जाना हे, नवागांव दरगाहन जाना हे।" यानी गंगा नदी के किनारा की कथा हरे। पूर्व कथा में आप मन ला बताए रहेंव सत्यवती के जन्म कथा। पराशर मुनि देखिस तहन, वो लड़की ल देखिस तहन मोहा गे। अरे बाप रे, बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ये लड़की के शरीर हा अलकरहा बस्सात हे, लेकिन इहा इलू इलू करे के लायक दिखत हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मतलब प्रेम के लायक दिखत हे। यदि बने रतिस एकर शरीर हा, एकर से मैं बिहाव करतेंव का? वो कथे, "महाराज, मैं जवान लड़की हरों, यदि तोला मोर संबंध में चर्चा करना हे, मोर ददा कर जा, मोर ददा कर जा, अउ तैं हा ओला पूछ ले, जब ओ हव कही, तब फेर मैं तोर संग बिहाव करहूँ।" बिहाव विहाव छोड़, चल मोला डोंगा के ओ पार लेग दे। बीच में गिस तहन वो डोकरा मोहा गे। मोहा कथे, "बाई, मैं तोर संग बिहाव करहूँ।" वो कथे, "कइसे महाराज, मैं अलकरहा मछली बरोबर बदबू करत हूँ।" डोकरा फूंकिस जी, ओम होम हुम फुम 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 फु, अइसे कहिके कमल बरोबर मोहा गे हा, कमल बरोबर ओकर शरीर में मोहा गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अउ ओकर नाम हो गे योजन गंधा। अब ते बिहाव होबे नहीं, अब तो बिहाव छोड़ महाराज, लेकिन सूर्य नारायण भगवान सामने में हे। जेन स्त्री अउ पुरुष जो है सूर्य नारायण भगवान के सामने में दिन के समय में गलत कार्य करथे महतारी हो, ओला सूर्य नारायण भगवान के श्राप लगथे। एकरे कारण से रात के व्यवस्था करे हे, ताकि नर नारी मर्यादित रूप से विहार करे, कोई मत देखे। महाराज, यहाँ सूर्य नारायण भगवान हा हमन ला देखत हे महाराज। महाराज के चमत्कारी स्वरूप हे दाई हो। महाराज जो है ना, अपन महिमा से अइसे अंधियार कर दिस, वो द्वीप बन गे। वो द्वीप में दोनों नर नारी के समागम होहे अउ वहीं द्वैपायन व्यास के जन्म होहे, जेन ए पुराण ला लिखे हे। बोले वेद व्यास महाराज की जय हो। अब इंद्र महाराज मन में विचार करिस, ब्रह्म हत्या लागू रही। देखो भाई, ख्याल करो भाई हो, जेन हा बीमार हालत में हे, वो राज ला नहीं चला सके। जेन बीमार हालत में हे, वो यज्ञ ला नहीं कर सके। जेन बीमार हालत में हे, वो पूजा ला नहीं कर सके। जेन में रोग राई हा समाय हे, मंदिर देवाला में पुजारी के कार्य नहीं करे, ओला पूजा के फल नहीं मिले, अउ जेन पूजा कराथे, बहुत पाप लगथे। अब इंद्र कथे, मैं राजगद्दी में नहीं बैठ सकूं, जब तक कि ब्रह्म हत्या के निवारण नहीं होही। इंद्र महाराज हा एक भाग ला ये धरती मैया ल दे दिस। धरती मैया कथे, एकर से हमन ला का फायदा होही? धरती मैया ल कथे, महतारी, महतारी, एकर से ते शुद्ध भाव रबे। भगवान वराह हा तोला सुंदर महतारी बना दे हे, एकर प्रभाव से तहूँ हा ते हर माह में आप मन धर्म में रहो अउ आप ला फायदा होही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। दूसरा भाग ला रूख राई दे दिस। रूख राई मन कथे, एकर से हमन ला का फायदा होही? सूर्य महाराज इंद्र कथे, एकर प्रभाव से तुमन में लासा, गोंद आदि के पैदा होही, ओकर माध्यम से तुमन फल फूल ला जन्म लूहू। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। तीसरा में गंगा मैया कर गिसे, गंगा मैया कर जा कथे, गंगा मैया कथे, एकर से हमला का फायदा होही? महाराज इंद्र कथे, देखो तुम अटा जहू, अटाए के बाद फेर आप मन ला कोड़ दिही, फेर पानी उगर जही। नंदिया में जहू, फेर आप मन कोड़हू, फेर पानी उगर जथे। ओ वरदान ला प्राप्त करिस। चौथा वरदान ला महतारी मन ला दिस। महतारी मन कथे, एकर से हमन ला का फायदा होही? महाराज इंद्र कथे, दाई हो, एकर से तुमन हा हर मास रजस्वला होहू अउ ओकर माध्यम से आप मन ला संतान के प्राप्त होही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। एकर के बात तो एकर होगे। अब महाराज त्रिसरा के बाप के नाम हे त्वष्टा, वो त्वष्टा हा अपन बड़े बेटा के मौत ला सुनिस ना, तहन ओला भयंकर गुस्सा आ गे। अउ गुस्सा के प्रभाव से संत समाज जी वो जार यज्ञ प्रारंभ कर लेइस। जार यज्ञ प्रारंभ करके, जार यज्ञ के मतलब हे ते अइसे यज्ञ करवाबे जजमान महाराज करा, जेन यज्ञ के प्रभाव से दुश्मन ह खतम हो जाए। तो जार यज्ञ के वो व्यवस्था करे हे अउ जार यज्ञ के द्वारा भयंकर अति क्रांतिकारी, पहाड़ के समान, कज्जल के स्वरूप वाला भयंकर वृत्र के समान, वृत्र कथे तिरछा, तिरछा जे काटथे नहीं, पवन मन ल देखथो आप मन, बड़ेरा मन हा तिरछा, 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 तिरछा करत करत ऊपर उठथे, वइसने बरोबर आगी ले, आगी के वृत्ताकार अइसे काटत, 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 काटत भयंकर एक राक्षस पुत्र के जन्म होहे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अरे बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी, हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी, हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी, हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी, हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। भोले भंडारी हो भोले भंडारी, भोले भंडारी हो भोले भंडारी, भोले भंडारी हो भोले भंडारी, भोले भंडारी हो भोले भंडारी। हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। देवता अउ धामी का नहीं है ठिकाना। देवता अउ धामी के नहीं है ठिकाना। देवता अउ धामी का नहीं है ठिकाना। देवता अउ धामी के नहीं है ठिकाना। नहीं है ठिकाना जी, नहीं है ठिकाना। नहीं है ठिकाना जी, नहीं है ठिकाना। ओए, भूत प्रेत से भोले भंडारी। भूत प्रेत से डर गयो रे मेरे भोले भंडारी। हरि बेल पत्ती से मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। हरि बेल पत्ती से मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। भांग धतूरा का नहीं है ठिकाना। भांग धतूरा का नहीं है ठिकाना। खीर अउ पूरी के नहीं है ठिकाना। नहीं है ठिकाना हो, नहीं है ठिकाना। नहीं है ठिकाना हो, नहीं है ठिकाना। हो, भंगिया के प्याला में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। भंगिया के प्याला में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। हरि बेल पत्ती में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। हरि बेल पत्तिया में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। डफड़ा निशान का नहीं है ठिकाना। डफड़ा निशान का नहीं है ठिकाना। नहीं है ठिकाना रे, नहीं है ठिकाना। नहीं है ठिकाना हो, नहीं है ठिकाना। अरे डमरू के डम डम में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। डमरू के डम डम में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। डमरू के डम डम में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। डमरू के डम डम में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। सूट और टाई का नहीं है ठिकाना। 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 हो बाघम पथाला में मोहि बाघम पथाला में मोहि गयो। बेलपतिया में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। हरि बेलपतिया में मोहि गयो रे मेरे भोले भंडारी। बोल बांके बिहारी भगवान की जय। हर हर महादेव शंभो। तो वृत्त के रूप में, वक्राकार रूप में जो पुरुष के जन्म होहे, ओकर नाम होहे वृत्रासुर। वृत्रासुर जो है, यज्ञ से जन्म लेकर के गर्जना करते हुए कहता है, बाबूजी वरदान दो, कोन ला खा डरों, कोन ला पी डरों, कोन ला मार डरों, काकर टोंटा मसक डरों, बोलो। त्वष्टा कथे, बेटा, तोर केवल, राक्षस मन के केवल एक दुश्मन हे, महाराज इंद्र। तोर बड़े भाई ला पुरोहित के नाम से बला लिस, अउ पुरोहित के नाम से बला करके ओला यज्ञ के भूमि में ओकर मर्डर कर दिस। जइसे तोर भाई के मस्तक ल तीन कुटका काटे हे, वइसने बरोबर ओकर शरीर ल गोंदा गोंदा ते काट। वृत्रासुर जो है ना, अपन पिता के वरदान के प्रभाव पर संत समाज जी भयंकर गर्जना करते हुए इंद्र की इंद्रलोक में चढ़ाई कर दी। भयंकर लड़ाई, इतना घमासान लड़ाई, इतना घमासान लड़ाई, देवता और राक्षस मन के दल में कोई कोई ल नहीं हरा सकिस। अंत समय में इंद्र महाराज जो है ना, मन में विचार करे, ए पापी ह, कतको हमन ह प्रयोग करत हन अस्त्र शस्त्र के, काबर नी मरत हे? उही समय में आकाशवाणी होइस, हे इंद्र महाराज, ए पापी ह, वृत्रासुर ह मर सकथे तो केवल दधीचि के हड्डी से ही मर सकथे। दधीचि के हड्डी से अस्त्र शस्त्र निर्माण करो, ओकर से ही मर सकथे। तो दधीचि के हड्डी से काबर अस्त्र शस्त्र के निर्माण होही दाई हो? एक बार सब देवता मन ह अपन अपन हथियार ला, देवता अउ असुर मन के लड़ाई होइस, अउ लड़ाई के बाद सब अपन अस्त्र शस्त्र ला महाराज दधीचि के आश्रम में रख दिस। दधीचि महाराज जो है ना कथे, एला मैं हा कहूँ रखे रहूँ, राक्षस मन हा एला हरण करके ले जही, मोर रखवारी व्यर्थ हो जही। अइसे कहि का करिस, सब अस्त्र शस्त्र ला जला दिस अउ जला करके पानी में घोल के ओला पी गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। सब अस्त्र शस्त्र के प्रभाव से महाराज दधीचि के शरीर हड्डी जो है ना, वज्र के समान कठोर हो गए। देवता मन आकाशवाणी सुनिन, ब्रह्मा जी ला लेकर के महाराज दधीचि के पास गए। दधीचि महाराज भगवान शिव के स्पष्ट भक्त हे। जब दक्ष जो यज्ञ करिस, माता सती हा वो यज्ञ के विरोध करिस हे, अउ जे समय दक्ष हा शिव के निंदा करे हे, वही दधीचि जो है शिव भक्त हरे, विरोध करे संत समाज जी। आज देवता मन जा करके कथे, हे महाराज दधीचि, आपके शरीर के हम दान मांगे बर आए हैं। महाराज दधीचि कथे, देखो भाई हो, चाहे कोई भी योनि के जीव हो, सब प्राणी ला अपन जीवन प्यारा रथे। ए शरीर से संत समाज जी जीव निकलथे कहे ना, तो जीव निकलते समय गरुड़ पुराण में बताहे, 1000 बिच्छी के काटे के दर्द होथे कहे ना। अब मरत खानी कोन बताही जी, अतका बस, अतका हमला पिराथे महाराज के थोड़े बताही, कोनो नहीं बताए। ना जन्म के दर्द ल नहीं बता सके, ना मरण के दर्द ल नहीं बता सके। जन्म लेते लइका ल पूछबे, कतका पिरइस बेटा, तोर जन्म दिस तोर दाई ततका बेर। दाई बता सकथे अतका पिरइस कहिके, लेकिन बेटा नहीं बता सके। अइसने प्रकार से जन्म के दर्द ला, मरण के दर्द ला आप मन बयान नहीं कर सको। तो जे समय मृत्यु होथे ना, वो जीव के निकलते साथ इस शरीर में 1000 बिच्छी के काटे के डंक होथे कथे। एक ठन बिच्छी के डंक ल जानथो, चाब दिस तहन, हाय ददा, हाय दाई, बैगा ल बला, गुनिया ल बला, एला फूंका, ओला फूंका, ये हे तो 1000 बिच्छी के डंक लगे का हाल चाल रहत होही। तब मैं अपन शरीर के हड्डी के दान नहीं कर सकूं। तब देवता मन कथे, जेन हा संसार में नाम लिखाय हे, संसार के कल्याण के लिए अपन प्राण ल त्याग देबे तो तोला स्वर्ग मिलथे। महाराज, आप मन दानी हो, एकर कारण से आपके हड्डी के हम दान मांगे बर आए हन। महाराज कथे, मैं केवल तुमन ला महिमा सुने बर ही मैं ह केवल कहे रहेंव, अब मैं अपन शरीर के दान करत हंव। योग मार्ग से महाराज दधीचि ह अपन शरीर ला योग मार्ग के द्वारा अपन प्राण ला त्याग दिस अउ कामधेनु गैया ला बला करके ओकर शरीर के पूरा मांस ला देवता मन चटवा दिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। देवता मन चटवा दिस, केवल कंकाल माल मात्र शेष रहिगे दाई हो। अउ विश्वकर्मा के माध्यम से महाराज इंद्र हा उही दधीचि के हड्डी के द्वारा वज्र के निर्माण कराय गे। अब देवता राक्षस में पुनः लड़ाई होहे अउ वज्र शक्ति के निर्माण के प्रभाव से वृत्रासुर के नाश होगे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। वृत्रासुर ब्राह्मण पुत्र दाई हो, फिर ओला ब्रह्म हत्या लग गे। ब्रह्म हत्या लग गे, उही समय में ब्रह्म हत्या के प्रभाव से महाराज इंद्र जो है मानसरोवर झील में कमल के नाल में छिपे रहय। इंद्रासन हा खाली होगे। उही समय में हस्तिनापुर के राजा नहुष ला बला करके वो जगह के राजा बना दिस। अउ राजा बने, इंद्राणी ला देख करके नहुष के नियत खराब होगे। ब्राह्मण मन हा, वो नहुष कथे, यदि इंद्राणी हा ऋषि मन के पालकी में चढ़ के आए अउ मोला वरण करे, तो मैं हा ओला रानी बनाए बर तैयार हूँ। इंद्राणी कथे बृहस्पति महाराज ला, गुरुदेव, मैं केवल इंद्र ला छोड़ करके पर पुरुष के बारे में नहीं जानता। अउ नारी मन के स्वभाव ला देखो दाई हो, लक्ष्मण ला भगवान श्री रामचंद्र जी कथे, एक गहना दिखाए सुग्रीव हा, सुग्रीव के जगह में गठरी में सब गहना ला बांध करके, पोटली बांध करके माता जानकी फेंक दिस। सुग्रीव कथे, महाराज, एक दिन हमन हा इही पर्वत में बइठे रहेन, ऋषिमुख पर्वत में एक झन राक्षस हा एक झन नारी ला विमान में उड़ा उड़ा के लेगत रहिस। महाराज, वो नारी कुर्री बरोबर रोवत रहिस हे, अउ कुर्री बरोबर रो करके अपन गहना गुट्ठा ला अपन दुपट्टा में बांध के छोड़ दिस। महाराज, ये दे दुपट्टा ल देखो, गहना ल देखिस तहान राम ह रो रो रोवत हे, कथे, लक्ष्मण, ते जानथस जी, एकर बाजूबंद ल जानथस, एकर मंगलसूत्र ल जानथस, झुमका ल जानथस, हार ल जानथस? लक्ष्मण कथे, भैया, मैं आज तक के मोर महतारी के केवल चरण ल देखे हंव। धन्य हो देवर लक्ष्मण, मैं महतारी के केवल चरण ल देखे हंव। 14 साल ले जिंदगी भर हावे, लेकिन अपन भौजी के ओकर चेहरा नहीं देखे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। आज तो देवर अउ भौजी ठिठोली करथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अउ मर्यादा में आप मन ला भी बताए हंव, कोनो ल हल्दी लगाना हे, रंग लगाना हे, बड़े छोटे से कैसे व्यवहार करना हे, कैसे रंग लगाना हे, कैसे हल्दी लगाना हे, एकर बारे में आप मन ला बताए हंव। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। वही मर्यादा के हिसाब से संत समाज जी, आज लखनलाल जो है ना उत्तर दिस, ई मर्यादा के हिसाब से आज जो है महाराज इंद्र जो है मानसरोवर में कमल के झाड़ में लुकाए रहिस हे। इंद्राणी हा माँ लक्ष्मी के माध्यम से कमल सरोवर में गे हे अउ कमल सरोवर में जा करके अपन मालिक ल कथे, मोला नहुस हा बुरा नियत करे हे, मैं का करूं स्वामी? इंद्र कथे, समय के इंतजार कर ले इंद्राणी, जरूर एक दिन घुरवा के दिन हा बहुरही अउ कुछ काल के बाद में इंद्राणी ला पालकी में लेगे बर साधु मन हा पालकी में धर के लेगत रहिन हे। अउ ओ पालकी ला, पालकी में बइठ करके नहुस जात रहिस हे, अउ ब्राह्मण मन के चलई ल देख करके नहुस जो है ना, वो ब्राह्मण मन ला चाबुक से प्रहार कर दिस, अउ ओकर श्राप से नहुस जो है सर्प बन गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। सर्प बन गे, उही पांचों पांडव के ओकर पूर्वज हरे दाई हो। एक दिन पांचों पांडव मन हा बनवास काल में जात रहिसे अउ भीमसेन ला वो सर्प पकड़ लिस। महाराज धर्मराज हा भीमसेन ला छुड़ाए के बाद गिसे, जैसे यक्ष हा धर्मराज ला प्रश्न पूछे हे, उत्तर के माध्यम से छोड़े हे, उही प्रकार से यक्ष नहुष जो है ना, प्रश्न पूछत गिसे, धर्मराज बतात गिस। अब धर्मराज कथे, ते सांप की योनि कैसे प्राप्त करे? आज अपन करनी के महाराज नहुष बखान करत हे, जेन हा पर नारी के ऊपर गलत नियत डालथे बेटा हो, अजगर बनथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। पर नारी के ऊपर गलत नियत डालथे, वो अजगर बनथे, ओकरे कारण से मैं हा अजगर बने हों। ए तरफ देवता मन हा यज्ञ करिन, यज्ञ के प्रभाव से फिर महाराज इंद्र जो है ब्रह्म हत्या से मुक्त पागे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। वही वृत्रासुर जो है पूर्व काल में भगवान विष्णु भगवान के भक्त रिहिसे महतारी हो, एक दिन माँ भवानी के श्राप से ये राक्षस बन गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ऐसे करते करते समय हा चलत जात। तेरी तस्वीर क्या देखूं, तेरा दीदार बाकी है। तेरी तस्वीर क्या देखूं, तेरा दीदार बाकी है। तेरी तस्वीर क्या देखूं, तेरा दीदार बाकी जय हो। है। तेरी तस्वीर क्या देखूं, तेरा दीदार बाकी है। तुम्हें अपना जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा। बोलिए बांके बिहारी भगवान की जय। ऐसे प्रकार से महाराज इंद्र जो है यज्ञ के प्रभाव से फिर स्वर्ग के राजा बन गए। इधर भगवान जो है नाना प्रकार के अवतार लेकर के संसार में लीला करे। संत समाज जी, उसी समय में एक दिन जो है दिति क्या सोचती है, देख तो भगवान, जब जब हमर पुत्र मन ह जन्म लेथे, राक्षस मन ह भगवान विष्णु के माध्यम से ओकर वध करवा देथे। तो दिति अपन महाराज ल कथे, कश्यप मुनि कथे, महाराज, एकाध ठन अइसे उपाय बता ना, ताकि हमर बेटा मन ह सदा जीते, अउ जीते अउ देवता मन ह सदा हारे। तो महारानी दिति को कश्यप बोले, बाई, यदि तेरे को शक्तिमान पुत्र की प्राप्ति करना चाहिए तो तुमको पुंसवन व्रत करना पड़ेगा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जैसे माँ अदिति हे वामन ला पुत्र के रूप में प्राप्त करिस, तो विष्णु व्रत धारण करे हे, वैसने प्रकार से तहूँ ला पुंसवन व्रत धारण करे लागे। पुंसवन व्रत में भगवान नारायण के पूजा करे लागही, शरीर ला शुद्ध करे लागही, समय में भोजन करे लागही, सात्विक भोजन करे लागही। अउ सात्विक भोजन का, ते त राक्षसीन के दाई अस, राक्षस मन कर लुका लुका कुकरी बोकरा मंगवाथस। ये संयम करबे? दिति कथे, जरूर, मोर बलवान पुत्र के प्राप्त होना चाहिए। नियम संयम के आधार पे माँ दिति गर्भ धारण करिस। ए डहन इंद्र ल पता लग गे, मोर दाई गर्भवती हे, मोर महतारी हे, मोर मौसी दाई हे। इंद्र जान डरिस, जान के का कथे, मैं मौसी के सेवा में जाहूँ। पाँव परत हों ओ मौसी, खुशी रह बेटा, चिरौंजी खा। इंद्र, ते कइसे आए हस? मैं मोर भाई आहे कहिके मैं सुने हूँ, मोला SMS मिले हे, मोर भाई के जन्म होथे कहिके। त अभी तो मोबाइल उबाइल नहीं हे, मोर बर मोबाइल नहीं लागे, देवता धामी मन बर मोबाइल नहीं लागे। मैं जान डरेंव, ते लुका लुका के आमा में अमली खात रहे ना मोर पापा करा, मोर पापा बताइस तहन आ गेंव। त आ गे बने, त अब चल दे ना, नहीं तो सेवा करहूँ। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। काबर ते गर्भवती हो जाबे, तोर शरीर कमजोर हो जाही, काम बुता नहीं करे सकबे, जतका बेर पाबे ततका बेर सुतबे। मैं तोर सेवा बर, मैं पाँव दबाए बर, तोर सेवा करे बर मैं हाजिर रहूँ। भला भला जानी। एक दिन जो है ना, महारानी दिति जो है ना, ऐसे स्नान करके बैठी, बाल वाल ला धोए रिहिसे, अउ महिला मन ला, माता मन ला, गर्भवती माता मन ला बहुत जल्दी नींद आ जाथे, सुस्ती आ जाथे, भोजन नहीं खिलाए, जतका बेर पाथे ततका बेर सुत जाथे कथे। वही समय में महारानी अइसने बैठे रहिसे, बैठे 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 बाल धोए रहिस ना, वो बाल ह ओकर पाँव में ओरम गे। पाँव ओरमिस तहन, ये मर्यादा के बाहिर हरे। हाँ, मर्यादा के बाहिर होगे, ओला नींद आ गे, बैठे बैठे नींद आ गे, अउ इंद्र महाराज ह मौका देख करके ओकर शरीर के अंदर में प्रवेश कर लिस। तो मैं आप मन ला पहिली बताए हूँ, महतारी के शरीर में पहिली पिंड निर्माण होथे, पिंड निर्माण होथे ना, वो अंदर में घुस गे, अउ घुस करके का करिस, वज्र शक्ति के प्रभाव से वो गोला ला, वो पिंड ला सात कुटका में काट डरिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सात कुटका में काट डरिस, अउ सात कुटका में काटिस, तब वो मरिस नहीं, है ना? नहीं मरिस, ओमे जीव ह विद्यमान रिहिसे। काबर? भगवान के वरदानी पुत्र हे। जेन वरदानी पुत्र हे, मारे ल मरे नहीं, काटे ल कटाए नहीं, पानी में गले नहीं। ये जीव के परिभाषा हरे दाई हो, ये शरीर के परिभाषा नो हे, ये जीव के परिभाषा हे। पानी में नी गले अउ आगी में नी जले, हवा में एहा डोले नहीं, ये जीव हरे। ये जीव ला पकड़े के कतको प्रयास करिन, लेकिन जीव ला नहीं पकड़ सकिन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जीव स्वतंत्र हे, जीव ला कोई नहीं पकड़ सके। जीव हा जैसे डिस्चार्ज होथे, ये शरीर से डिस्चार्ज हो जाथे, तत्काल स्वर्ग अउ नरक के सुख ला भोग करके तत्काल नया शरीर धारण करथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। हमन का कथन, ओ फलाना के बेटा हा ओकर नोनी बरोबर दिखत हे, ढेकानी बरोबर दिखत हे, हमन दाग दे रहेन दाई, ये दे रहा, वो गलत बात हे। बोल वृंदावन बिहारी लाल की। हाँ, जय। भाव जरूर होथे, भाव जरूर होथे। ओकर स्वभाव ला देख करके, ओकर व्यवहार ला देख करके, ये मोर बाबू बरोबर व्यवहार करत हे, मोर दाई बरोबर व्यवहार करथे, मोर दाई मोला अब्बड़ दुलार करे, अब्बड़ अलार करथे, अइसने मोर बेटी मोर प्यार करत हे, ये भाव होथे। बोल बांके बिहारी भगवान की जय। जय हो। ये भाव होथे संत समाज जी, ये प्रकार से वो पिंड के सात टुकड़ा कर दे। सात टुकड़ा जब करिस संत समाज जी, तभो ले वो नहीं खतम हे। ओकर बाद फेर का करिस, ओहा नहीं मरत हे कहिके एक ठन टुकड़ा, सात ठन रहे ना, एक ठन टुकड़ा फेर सात सात बार फेर काट दिस। सात सत्ते 49 हो गे। अउ 49 होकर के ओमन हाथ जोड़ के कथे, "भैया, ए बखत मत काट, हम तोर संगवारी होबो, हम तोर संगवारी होबो, हमन देवता होबो।" बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। इंद्र कथे, "मरुदगण, मरुदगण, मत रो, मत रो, मत रो।" वही मन 49 मरुदगण हो गे दाई हो। जन्म होइस अउ इंद्र संग में चल दिस। अउ दिति का कथे, "मोर डहान ले जनम लेहे अउ ते कइसे अपोजिट पार्टी में चल दे, हैं? बीजेपी के तेहा नमक ल खाए हे अउ कांग्रेस डहान वोट दे दे।" बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। तब वो का कथे, "दाई, तोर प्रचार प्रसार गलत रहिस हे, तोर प्रचार प्रसार गलत रहिस हे, एकर कारण से तोला मैं वोट नहीं देंव।" संसार में वोट देवई चलथे दाई हो, लेकिन वोटिंग ला देख लो, अयोध्या नगरी के वोटिंग ला देख लो, भगवान राम ला पूरा अयोध्या नगरी के वोट मिले हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। भगवान राम ला वोटिंग में पूरा अयोध्या नगरी के वोटिंग मिले हे अउ कैकेयी ला मात्र दू वोट मिले हे, मंथरा अउ कैकेयी के। लेकिन आज कम वोट ला पा करके कैकेयी जीत गे। जीतिस धुन नी जीतिस? जबकि ज्यादा वोट पाथे ते जीतथे नहीं, बहुत कम वोट पाथे ते जीतथे। आज परिभाषा ह, राम राज्य के परिभाषा उल्टा रहिसे, तभे राम ह राजा बनिसे, अन्यथा राम राजा नहीं बन सकतिस। कैकेयी यदि वरदान नी मांगतिस, कैकेयी ला भगवान ह नी मनातिस, कैकेयी ला मनाए हे राम ह, ये गलत बात हे। राम ह मनाए हे, दाई, यदि तोला मोला राजा बनाना हे, त ते मोला बनवास भेजबे। तब बनवास मांगे हे। कथा म आ जाव संत समाज जी, वही 49 मरुदगण हो गे। त हमन वायु ल काय कथन? हवा कथन, हवा। लेकिन वो हवा के नाम हे वह, वह, वह याने वह। त ओकर मन के काम नहीं, प्रवह, संवह, अनुवह, सद्वह, अनुग्रह, पक्वह, ऐसे प्रकार के सात वह होइस। तब नीचे में एक हवा के एक अंश बनथे, एक करा हवा के एक अंश बनथे, यानी सातों के सातों हवा मन हा सात धारा के सहित ये सब लोक मन में उड़त हे, एकर कारण से हवा के प्रभाव हे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। ए प्रकार से महाराज 49 मरुदगण के जन्म होए हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। नारायण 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 नारायण। नारायण नारायण हरि हरि, नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण हरि हरि, नारायण नारायण हरि हरि। हे गीता ज्ञान सुनाई। हरि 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 हरि, हरि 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 हरि। जय जय नारायण नारायण हरि हरि, जय जय नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण हरि हरि, नारायण नारायण हरि हरि। वृंदावन बिहारी लाल की जय। एक समय सनत सनंदन सनत कुमार सबके सब जो है भगवान श्री नारायण का दर्शन करने के लिए बैकुंठ लोक गए। वहां भगवान नारायण जो है ना, बैकुंठ लोक में विराजमान है। सात दरवाजा बैकुंठ लोक का है। वहां सुंदर नानम प्रकार के सरोवर बैकुंठ लोक के भगवान के नाम विकुंठ है। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। और भगवान विकुंठ की माता के नाम है बैराज। अनेकों ब्रह्मांड जो है इस संसार में विराजमान है। जय विजय जो है, सनत कुमार जो है भगवान का दर्शन करने के लिए गए। बैकुंठ लोक के चार दरवाजा और विदिशा के हिसाब से आठ दरवाजा। चार दरवाजा में आठ पार्षद और आठ दरवाजा में 16 पार्षद। इनके 16 पार्षद है, लेकिन मुखिया मन के नाम है जय और विजय। जय और विजय जो है उत्तर दिशा में विद्यमान रथे। कई ठो शास्त्र में जय विजय बताए हे, कपिल भगवान के भाई, कपिल भगवान के भाई बताए, चाहे कपिल भगवान के भाई मानो या जय विजय भगवान के पार्षद मानो। सनत कुमार भगवान का दर्शन करने के लिए गए। जय विजय कथे, भगवान, ए समय भगवान जो है ना, लंच लेकर के आराम करत हे। लंच काला कथे? दोपहर के भोजन। और सवेरे के नाश्ता ल काय कथे? ब्रेकफास्ट कथे। रात किन के ला डिनर कथे, नी गा? रात किन के ला काय कथे? डिनर। और अतका बेर भोजन करे तेन ला लंच कथे। और बड़े फजर नाश्ता करे तेन ला लंच कथे ना। और अतका बेर के दोपहर वाला लंच नहीं, ब्रेकफास्ट कथे, बड़े फजर के नाश्ता ला। मोहल भोटका दे हो तुमन। बोलो ना, बिहारी लाल की जय। तो भगवान जो है ना, लंच करके आराम करत हे किहिसे, और भगवान के अर्दली हे, भगवान के नौकर हे, भगवान जैसे तियारही तैसे मानही। जय विजय के बात ला सुन करके सनत कुमार मन कथे, तुमन हा भगवान के पार्षद होते हुए तुमन निशाचर के समान में व्यवहार करत हो, जाओ तुमन ला हम श्राप देथन, तुमन राक्षस हो जाओ। जाहु निशाचर होहु तुम सकल सहित परिवार। जाओ, तुमको श्राप देते हैं, तुम लोग राक्षस हो जाओ। एक घटना कथे करके दाई हो, महाराज धर्मराज जो है राजसूय यज्ञ करे, राजसूय यज्ञ करे हे भगवान हा। आगे चल करके 10वां स्कंद में विस्तार से बताबो। तो राजसूय यज्ञ करे हे तो भगवान कृष्ण ला अग्र पूजा, अग्र पूजा यानी पहली पूजा भगवान कृष्ण के होतिस, ओकर बाद फिर यज्ञ हा प्रारंभ होतिस। तो सबके सब सर्वसम्मति से भगवान कृष्ण के पूजा करे के समर्थन करे। पांचों पांडव झारी, लोटा, दूध आदि लेकर के भगवान के चरण पखारत रहिसे। उही दरमियान में शिशुपाल उठ गे। और शिशुपाल उठ गे। शिशुपाल कोन हरे महतारी हो? शिशुपाल जो है भगवान कृष्ण के बुआ के बेटा, बुआ के बेटा शिशुपाल हरे। तो शिशुपाल के जब जन्म होइस, शिशुपाल के जब जन्म होइस न, चार ठन हाथ रहिस हे, चार ठन हाथ रहिस हे, अउ एकर एक ठन आँखी रहिस हे, अइसे बीच में, अइसे। ओकर दाई देखथे, भगवान, हाथ ह बने, अउ आँखी ठीक नहीं, दाढ़ी बनात रही, नौ ठा कोचक डारी। बोल वृंदावन बिहारी लाल, एकर आँखी रहित भाभी गा। त आकाशवाणी होइस, माँ, तोर बेटा ला जेन पाही, ओकर पाय ले, मान लो, एक झन के पाय ले, जइसे छट्ठी में पवाबे ते हैं, जेकर पाय ले एकर भुजा हा, दू ठन भुजा हा गायब हो जाही अउ आँखी गायब होही, उही तोर बेटा ला मारही। आई हाँ, त मोर छट्ठी का आयोजन करे लागही, काके पानी पियाए लागही, बहिनी मन ला बलाए लागही, भाई मन ला बलाए लागही। कई झन तो एक एक साल में छट्ठी बरही कर, लइका भागत हे, कूदत हे, काक पान खोजत हे, झूले के लइक रथे, तब फेर छट्ठी करो कहना। अउ कई झन दू झन लइका के संघेर देथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। वहू बढ़िया हे, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के संघेरी तइसने बरोबर। अब छट्ठी का आयोजन करिस महतारी ह, अउ सुंदर सोहर मंगल गावत हे। काकर भये श्री राम, काकर भये लक्ष्मण हो ललना, काकर भये। ललना काकर भये प्रभु आए। कौशिल्या भये श्री राम, सुमित्रा के भये लक्ष्मण, सुमित्रा के भये लक्ष्मण हो, ललना कैकेयी के भरत प्रभु आए सजना, गावे सोहर हो। ललना काकर भये प्रभु आए। दुलहिन गैया के गोबर मंगई के दाई, गोबर मंगई के हो। ललना खुट धरिया धरि पाए मंगल गाए। दुलहिन गैया गज मोतियन के, गज चौक पुरई के, गज घुंघरी अंगना, गज सुंदर लपई के, गज मोतियन के, गज चौक पुरई के, गज सुंदर चौके, मोरे मोरे मड़ई के, चौमुख दिया ल जलाए, दिया ल जलाए हो ललना, खुट धरिया नमी पाए। हो ललना। दिगा दिगा रे, दिगा दिगा दिगा, लइका ल खेलाबो रे। दिगा दिगा रे, दिगा दिगा दिगा, लइका ल खेलाबो रे, सब दिगा। लइका के नानी में ज्ञान के गंगा बहे। हे पांडा गांव में ज्ञान के गंगा बहे। हे पांडा गांव में ज्ञान के गंगा बहे। ज्ञान के गंगा बहे, ज्ञान के गंगा बहे। ज्ञान के गंगा बहे, ज्ञान के गंगा बहे। कोई के धार में ज्ञान के गंगा बहे। गंगा गांव में ज्ञान के गंगा बहे। कोई के धार में ज्ञान के ये गली गली अउ यारा हे पारा। जय हो। होवथे भगवान के जय जयकारा। जय जय श्री राम। होए जयकारा। गौवा चरात अबे ना, मुरली बजात अबे ना, गौवा चरात अबे ना। ला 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 ला। वासुदेव गोपाल नंद जी के लाला, गौवा के चरैया ते हैं जय गोपाला, के चरैया ते हैं जय गोपाला। गौवा चरात अबे ना, बंसी बजात अबे ना। गौवा चरात अबे ना, बंसी बजात अबे ना। गौवा चरात अबे ना, बंसी बजात अबे ना। बधाई हो, बधाई हो, बोल बांके बिहारी भगवान की जय हो। सब के सब पारी पारी ले, पहले लइका ला नाचिन दाई हो, पारी पारी ले नाचत गिन हे, नाचत गिन हे, नाचत गिन हे। भगवान कन्हैया के पारी अइसे अपन फूफू के बेटा ला पाके नाचिस, ओकर दूनों ठन हाथ ह बड़ाक ले फेंका गे, आँखी ह फेंका गे। बुआ जान रही फेर सा, भतीजा बेटा, मोर मयारू भतीजा से रे, तोर पाय ले मोर बेटा के दूनों ठन भुजा मन ह फेंका गे, ओकर आँखी ह पटरांग ले निकल गे बेटा, आकाशवाणी होय जइसे, जेकर पाय ले एकर भुजा ह आँखी फेंकही, उही मारही कइसे, तोर मयारू भाई हे रे, ए कन्हैया मत मारबे। त देखो, ख्याल करो दाई हो, राक्षस अउ देवता मन एक जगह रहे नहीं सके, एक जगह मिली जही। जइसे ए पारा कुकुर ह, ओ पारा कुकुर ल कहूँ देख डरी, गुरी गुर अइसे करथे नहीं, तइसने बरोबर दुश्मन मन में घलक गुर्री गुर्र देखथे। जब भगवान कृष्ण कन्हैया ल देखे, ये शिशुपाल ह गारी दे। भगवान कन्हैया कथे, "देख फूफू, मैं हा मोर भाई ला एक अभय दान देत हों, ये मोला जब देखही तब गाली दिही, अउ गाली देत जही, एकर 100 गाली मैं माफ करहूं।" बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अब ये दुर्योधन के पार्टी डहन मिले। कोन ह? काकर कथा सुनत दाई हो? कोन ह दुर्योधन पार्टी डहन मिले हे? बताओ। शिशुपाल, काबर दुर्योधन, शिशुपाल ला गोदी में जरासंध हे। जरासंध जो है ना, कंस के ओकर ससुर हरे। 10वां स्कंध में आप मन ल बताबो, एकर कारण से मन दुष्ट पार्टी के, दुष्ट पार्टी मन ह सदा ही षड्यंत्र रचे के प्रयास करथे। दुष्ट मन ह सदा ही धर्म ला, धर्म के अनुत्थान हो, धर्म के कभू उत्थान मत हो, ऐसे करके धर्म ला गिराए के खातिर बहुत प्रकार के उपाय करथे। शिशुपाल जब देखे तब भगवान कन्हैया ला ओहा गारी दे। ये कथा की शुरुआत, नरसिंह अवतार के कथा की शुरुआत आप मन ला मैं बतात हूँ संत समाज जी। तो भगवान कृष्ण के अग्र पूजा होथे, पांचों पांडव सब समाज सुंदर समर्थन करिन। यहाँ तक के बड़े बुजुर्ग मन आए रहिन, भीष्म पितामह आए रहिस हे, कृपाचार्य आए रहिस हे, द्रोणाचार्य आए रहिस हे, चारों युग के साधु संत मन ह आए रहिस हे। तो भगवान योगेश्वर कृष्ण हे। बोल वृंदावन बिहारी लाल जय। भगवान ला साधु काबर कथे गा? भगवान के नाम हे ईश्वरों के ईश्वर, योग के ईश्वर के कारण से भगवान के योगेश्वर नाम रथे। जैसे अग्र पूजा के लिए पांचों पांडव चरण धोए प्रयास करिन, शिशुपाल उठ गे, "ए, इडियट, नॉनसेंस, ब्लडी बास्टर्ड।" पांचों पांडव मन ल कथे, "कोन ब्लडी बास्टर्ड कथे हा? मैं तुमन ल कहत हूँ पांडव हो, कोन मूर्ख तुमन ल राजा बना दिस?" भीमसेन के दिमाग खराब हो गे, गदा ल धर के दौड़िस, "मैं मार दूँ तो नरी छरिया जाही," कहिके। भगवान कृष्ण कथे, "थांबा, थांबा।" बंगाली कथे, "थांबा।" बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बंगाली का कथे जी? "थांबा।" अउ हमर छत्तीसगढ़िया में "रहा ले ले, रहा ले ले।" बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। हमर छत्तीसगढ़ी में काय कथन? "रहा ले ले, रहा ले ले, मत मार," है ना? तब जैसे भीमसेन ह गदा मारे बर गिस हे, भगवान कृष्ण ह ओकर एकर अई नहीं आहे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान का कथे, "एकर अई नहीं आहे।" हमर छत्तीसगढ़ी भाषा हे भाई, अउ भगवान का किहिस होही, उही जाने। भगवान तो है ना संस्कृत के बोलने वाला आचार्य हरे जी। हमन ह काय करथन दाई हो, ये कथा सरल बनाए बर तुम्हर असन छत्तीसगढ़िया वाला मन ला, सबो प्रकार के आप मन बैठे हो, एला ले करके भाषा के प्रयोग करे जाथे। भगवान कन्हैया रोक लिस अउ वो गाली देथे, "अरे ग्वाला, अरे तिरिया चोर, अरे माखन चोर।" भगवान कन्हैया कथे, "ए शिशुपाल, 99 गाली होगे, थांबा, थांबा, 99 गाली होगे कथस रे, चोरहा, 100 होगे रे, 100 होगे कथस रे, चोट्टा," अइसे कहि दिस तहाँ 101 होगे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। 101 होइस तहन भगवान अगोरने वाला नोहे, है ना? अपन टूस ल याद करिस, टूस यानी हथियार ला, हथियार ला याद करिस, अंगरी ल अइसे करिस, अउ चक्र सुदर्शन, चार चार, चार चार, चार चार, चार चार, करा, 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 भगवान की उंगली में विराजमान होगे, अउ फर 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 किस, अउ शिशुपाल के गला ला काट दिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। एहा श्राप के अंतिम जनन हे दाई। ये श्राप के अंतिम जनन हे। प्रथम जनम के कथा ला हम आप मन बतात हन। प्रथम जनम में हिरण्याक्ष रिहिसे, तेकर मृत्यु ह भगवान बरहा के द्वारा होय हे। हिरण्याक्ष के मृत्यु ला देख करके हिरण्यकशिप के दिमाग खराब हो गे। आज ये शिशुपाल की मृत्यु हो गई है और शिशुपाल के जीव जो है ना, देखो ख्याल करो, चाहे पापी हो, चाहे धर्मात्मा हो, सबके जीव निकल करके परमात्मा में ही समाथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अउ सादा उदाहरण आप मन ल देत हों, जैसे प्रकार से नदिया के, नरवा के, ढोड़गा के, सबो के पानी ह नदिया के माध्यम से बोहात बोहात समुद्र में चल जथे, वैसने प्रकार से संसार के जीव, आत्मा मन के जीव ह छूट करके अंत समय में भगवान में समा जथे दाई। केवल जीवात्मा मन नहीं समाय, ये संसार के पहाड़, पर्वत, नदी, नाला, चंद्रमा, तारा, जुगनू, दिशा, विदिशा, कीट, मकर, स्थावर, जंगम, सबो के जीवात्मा जो है अंतिम समय में भगवान में समा जथे अउ भगवान अपन लीला ला समेट लेथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान अपन लीला ला समेट लेथे, तहन ये ब्रह्मांड जो है ना बिल्कुल अखंड हो जथे, शून्य में हो जथे, शून्य में हो जथे दाई हो। ओकर बाद जो है ना ये ब्रह्मांड ला शेष नारायण भगवान के प्रचंड अग्नि जो है ना ये संसार ला जला के राख कर देथे। ये कथा बताए हों, तेकर शुरुआत में बताए हों दाई हो, जला के राख कर देथे। ओकर बाद कई हजार साल तक के संवर्त नाम के बड़े बड़े बादल मन हा कई हजार साल तक के वर्षा करथे दाई हो, अउ पृथ्वी जलमग्न हो जथे, अउ वहीं भगवान जो है ना विश्व के रूप में प्रवेश करथे, जैसे सृष्टि के आदि में आप मन ला कथा बताए। बोल वृंदावन बिहारी लाल जय। सृष्टि के आदि में जैसी कथा बताए हों, वैसे वो संसार में सब जीवात्मा संसार में प्रवेश कर लेथे अउ भगवान केवल एक ब्रह्म के रूप में विराजमान हो जाथे। आज बहुत घोर आश्चर्य की बात हो हे, शिशुपाल के जीवात्मा हा निकल करके भगवान के शरीर में समा गे। धर्मराज अचरज में पड़ गे दाई। धर्मराज युधिष्ठिर अचरज में पड़ गे, बाप रे बाप, जिंदगी भर पाप के रद्दा में चलने वाला हा, जिंदगी भर मद्य मांस के भोजन करने वाला, आज भगवान के हाथ से मर करके भगवान में कैसे समा गे? अउ जा करके वही शिशुपाल जो है जय के रूप में बैकुंठ लोक में विराजमान हो गे दाई हो। बाद में पारी आइस दंतवक्त्र के, वो दंतवक्त्र हा विजय हरे दाई हो, वहू ल मारे हे अउ जय अउ विजय हा उहाँ जा करके पार्षद बन गे। ए आश्चर्य ल देख करके धर्मराज हा नारद मुनि ल कथे, ए नारद मुनि महाराज, अति घोर आश्चर्य कैसे होहे? तो नारद मुनि महाराज हा सुंदर जय विजय के कथा ला बतावत हे। वृंदावन बिहारी लाल की जय। माथ के चंदा चमकथे तोर, नांग के माला झूलथे तोर, हाथ के डमरू तोर बोलथे डम डम डम। हाथ के डमरू तोर बोलथे डम डम डम। चमकथे तोर नांग के माला झूलथे तोर, हाथ के डमरू तोर बोलथे डम डम डम, हाथ के डमरू तोर बोलथे डम डम डम। जटा में बिराजे गंगा के धारा। जटा में बिराजे गंगा के धारा। ओ नंदी सवारी करथस तोर, भूत पिशाच संगवारी हे तोर, हाथ के डमरू तोर बाजे डम डम डम। हाथ के डमरू तोर बाजे डम डम डम। हाथ के डमरू तोर ये आश्चर्य सुन करके नारद मुनि कथे, देखो, तो यही जय विजय जो है सनत कुमार के श्राप से। सनत कुमार हाथ जोड़ करके कथे, जय विजय मन बार बार कथे, महाराज हो, हमन मन के गलती ला क्षमा करो, हमन ला श्राप मत देवव, हमन भगवान के सेवक हरन, भगवान के चाकरी ला जिंदगी भर नी छोड़ सकन, एक अपराध के हमला अतिक बड़ सजा मत देवव। भगवान की भक्ति हम सदा करत रहो। सनत कुमार मन कथे, बाबू हो, यदि तुमन हा भक्ति पूर्वक यदि भगवान की भक्ति करहू, तो सात जन्म में तुमन भगवान ल पाहू, अउ दुश्मनी ऊपर तुमन भगवान से दुश्मनी करहू, तो तीन जन्म में तुमला भगवान प्राप्त हो। भगवान ओती ले आइस, आकर के माँ लक्ष्मी के सहित, गरुड़ के सहित सनत कुमार मन ला दर्शन करिस। सनत कुमार भगवान की स्तुति करिस, आराधना करिस। भगवान ल कथे, हे भगवान, आपके पार्षद मन ला हमन श्राप दे हन, हमर श्राप के कारण से एमन ला तीन जन्म में एमन ला आसुरी योनि में जाय ल पड़ही। अइसने कहना रिहिस दाई हो, वही समय में जय और विजय जो है श्राप के प्रभाव से वहां से गिरत जात हे। और गिरत जाही, जैसे जीवात्मा ह गिर करके महतारी के गर्भ में प्रवेश करथे, वही सिस्टम से दोनों निशाचर मन, जय विजय मन ह गिरत जात हे, गिरत जात हे। ए तरफ काय होइसे, कश्यप के बाई दिति, कश्यप के बाई दिति जो है, बिल्कुल सायंकाल के समय है, भगवान में दिया ल जलाना है। ओतकी समय गौवा माता मन ह वापसी होथे, ओला कथे गोधूली बेला। गोधूली बेला के समय में गलत कार्य करना बंद है, भोजन ग्रहण करना बंद है, देहली में दरवाजा में बैठना बंद है, मूड़ कोरना बंद है। ओतकी जो दाई माई मन दरवाजा में खड़ा हो जाए, आप मन ल समझाए बर मैं कहत हूँ, है ना? तो ये कार्य ला नहीं करना है, गलत कार्य नहीं करना है। अतकी बेर भगवान भोले बाबा हा भूत, प्रेत, मरी, मसान, डाकनी, साकनी, पिसाचनी और पार्वती मैया ला धर करके संसार में किंजरथे। कोन दाई दिया जलाथे, कोन दाई अपन सास ला गाली देथे, कोन दाई अपन घर वाला ल तियारत हे, ऐसे कहिके चेकिंग करे बर इंस्पेक्शन में निकलथे दाई हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। जैसे परीक्षक मन हा परीक्षा चलत रही और डग्गा गाड़ी में स्कूल स्कूल में जांच करथे, कोन लइका मन हा चीट मारत हे, कोन मास्टर मन हा लुका लुका के अपन विद्यार्थी मन ला बतावत हे। ऐसने बरोबर भगवान भोले बाबा इंस्पेक्शन के लिए निकले हैं। जस्ट दिया बत्ती जलना है, वही समय में महाराज कश्यप जो है, दोनों झन के पिता है। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। पिता होना गलत नहीं है, बेटा अब्बड़ अकन होना गलत नहीं है, लेकिन बेटा मन ला सुधरना जरूरी हरे। पिता उही हरे दाई हो, लेकिन बेटा मन हा कुसंग के प्रभाव से राक्षस हो गे और सत्संग के प्रभाव से देवता बन गे। तो दाई मन ला भी चाहिए अपन संस्कार ला ऐसे करन ताकि देवता हो। और यहू मन हा एके दाई के बहिनी हे मन हा, जतका भी है ना, जतका भी महतारी हे, देवता मन के, राक्षस मन के, चिरई के, चिरगुन मन के, सांप के, डेहरू के, बिच्छी के, और झाड़ के, झरोखा के, सब्बो एके बहिनी हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। दक्ष महाराज की बेटी हरे, जेकर बारे में आप मन ला मैं पहले बता चुके हूँ। दक्ष महाराज के सबो झन बेटी हे, लेकिन सबो बेटी के एके गुण नहीं रहा है, सब भाई के एके गुण नहीं रहा है, सबो भाई के एके गुण नहीं रहा है। सबो तो एके महतारी की गोरस ल पिए हे, सबो तो एके पिता के रक्त हरे, लेकिन संत समाज जी केवल रक्त के बहाय से स्वभाव नहीं बने, अपन आप ला बनाए लागथे। ये दिति जो है ना, अदिति के देवता मन हरे, दिति के राक्षस मन हरे। जस्ट गोधूली बेला के टाइम है, महाराज कश्यप जो है माला लेकर के फेरना प्रारंभ करे। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। जस्ट उही समय में दाई हो, दिति जो है ना, अपन घर वाला के धोती ला पकड़ करके खींचना प्रारंभ करिस। कश्यप कथे, ये टाइम ह भगवान वासुदेव के हरे, नारी मन के लिए, नर के लिए, विहार के लिए रात्रि की व्यवस्था करे। ए दिति, रात ल होन दे, भोजन कर लेबो, अउ जो तोर मनोकामना हे, तेला मैं पूर्ण करहूँ। दिति कथे, कामदेव ह मोर शरीर ला मंथन करत हे, जब तक के तैं मोर इच्छा ला पूर्ण नइ करबे, मोर मन नइ माढ़े। अइसे करके जार नारी के समान, वेश्या नारी के समान दिति जो है अपन घर वाला के धोती ला खींचत खींचत शयन कक्ष में ले गे। महाराज कश्यप विचार करिस, हरि इच्छा भाविर बलवाना, भगवान के जो घटना होना है, हो करके रही, मोला का करना है। अइसे करके भगवान ला प्रणाम करिस अउ प्रणाम करके भगवान ला क्षमा मांगिस अउ क्षमा मांग करके महाराज कश्यप जो है दिति के साथ में विहार करिस। जस्ट विहार करिस दाई हो, उही समय में ये जय विजय भ्रष्ट हो करके उही दिति के गर्भ में जस्ट प्रवेश करिस। बोल वृंदावन बिहारी लाल जय। जय। जस्ट प्रवेश करिस अउ संसार में उथल पुथल होना प्रारंभ हो गे। संसार के मर्यादा मन ह भंग होना प्रारंभ हो गे। मूर्ति मन ले अपने अपन खून निकले, गाय मन के थन ले गरम गरम खून निकले। आदमी मन ह मर्यादा ला भुला गे, पूजा ला भुला गे, पाठ ला भुला गे। सतयुग में अनैतिकता के कार्य ह होना प्रारंभ हो गे। ये सतयुग की कथा है दाई हो। अउ कुछ काल तक के जो है ना, दोनों बालक जो है ना, बालक के रूप में अपन महतारी के गोदी में विद्यमान रहिस, अंदर में विद्यमान रहिस हे। जब ओकर जन्म होइस हे, तो उही समय में दिन के समय सियार बोलना, नानन प्रकार के अशुभ होना, ये कार्य प्रारंभ हो गे। समुद्र में हलचल मचना प्रारंभ हो गे अउ दोनों पुत्र बढ़ करके अजात शत्रु बन गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। न कर पाप दुनिया में नादान बन के, न कर पाप दुनिया में नादान बन के, न कर पाप दुनिया में नादान बन के, न कर पाप दुनिया में नादान बन के। दिखा दे जमाने को, दिखा दे जमाने को इंसान बन के, न कर पाप दुनिया में नादान बन के। जरा खोल आंखें अंधेरा नहीं, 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 बेदर्द संसार तेरा नहीं, बेदर्द संसार तेरा नहीं। जरा खोल आंखें, जरा खोल आंखें, अंधेरा नहीं, बेदर्द संसार तेरा नहीं, बेदर्द संसार तेरा नहीं, ओ बेदर्द संसार तेरा नहीं, बेदर्द संसार तेरा नहीं। जग में तू आया है, जग में तू आया है मेहमान बन के, दिखा दे जमाने को इंसान बन के, दिखा दे जमाने को इंसान बन के। आप दुनिया में नादान बन के, दिखा दे जमाने को इंसान बन के, दिखा दे जमाने को इंसान बन के। गोविंदा बिहारी लाल की जय हो। यहाँ नारद मुनि महाराज को बताते हैं, यज्ञातिथौ दिते पुत्रोदेत दानव नंदितौ। हिरण्यकशिपुश्च ज्येष्ठो हिरण्याक्षो अनुजस्तथा। हे युधिष्ठिर, वो दोनों दिति के पुत्र हुए। बड़े का नाम था हिरण्यकशिपु और छोटे का नाम है हिरण्याक्ष। देवता और दानवों के वो स्वामी बन गए। दोनों भाई जो है अजेय राज्य करने लगे। अपने भाई के राज्य को बढ़ाने के लिए हिरण्याक्ष जो है अस्त्र शस्त्र लेकर के निकल पड़ा पृथ्वी मैया का उद्धार करने के लिए। भगवान वराह के रूप में अवतार लेते हैं और हिरण्याक्ष को भगवान वराह बन करके मार देते हैं। बोलिए वराह भगवान की जय। इस प्रकार से संसार में वराह अवतार लेकर के हिरण्याक्ष को मारते हैं। हिरण्यकशिपु अपने पुत्र प्रहलाद को भगवत प्रेमी होने के कारण से मार डालना चाहा। काबर मार डालना चाहिस हे? तो नारद मुनि बताथे, बेटा युधिष्ठिर, हिरण्याक्ष के मर जाने के कारण से हिरण्यकशिपु जो है विष्णु द्रोही हो गया। विष्णु द्रोही यानी जतका भी सनातन धर्म ला मानने वाला है, ओकर विरोधी हो गे, साधु मन के विरोधी हो गे, देवता मन के विरोधी हो गे। जगह जगह अपन मंदिर बनवाना प्रारंभ कर दिस, जगह जगह अपन पूजा कराना प्रारंभ कर दिस, पिंड के दान करे पितर मन के खातिर ओला नंगाना प्रारंभ कर दिस, नाग मन के खातिर देवता मन के सब द्रव्य ला हरण करना प्रारंभ कर दिस। काबर करिस हे? जब ले हिरण्याक्ष के वध होहे, तब ले एहा भगवान के अजात शत्रु हो गे। अब हिरण्यकशिपु जो है, भगवान से बदला लेने के लिए मंदराचल के तराई में गया और मंदराचल के तराई में जा करके तपस्या करने लगा। सबो झन ला जल्दी वरदान देने वाला भोले बाबा या ब्रह्मा जी, भगवान बार बार बरजे, तुमन इसने वरदान मत दे करो राक्षस मन ला, राक्षस मन ला तुमन वरदान देथो तहन, है ना, भयंकर एमन तपथे, देवता मन ला कहीं नहीं घेपे, जैसे पाथे तैसे ओमन ला मारथे, और तुहर मन के वरदान ला सत्य करे बर मोला अवतार ले लागथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अभी वरदान ला सुन के अउ बका जहू तुमन, अउ बका जहू। तो मंदराचल के नीचे में जा करके हिरण्यकशिपु जो है ना, तपस्या करने लगा, बोलने लगा, ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः। एक ठन पाँव में खड़ा है और एक ठन पाँव में खड़ा होकर के दोनों हाथ ला ऐसे जोड़े है, ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः कह के तपस्या करत हे। ए तरफ देवता मन सुनिन, ओम ब्रह्माय नमः कहि ब्रह्मा ल बलाही और ब्रह्मा वरदान दिही, तहन ए हमन ला फेर कूदही। त काय करी? बृहस्पति महाराज ला बलई और गुरुदेव कथे, काय? ते एक काम कर, जेन जगह हिरण्यकशिपु ह तपस्या करत हे ना, उही जगह जा करके ते तोता बन जा और तोता बन के ते ओम नारायण नमः कबे, ताकि ओकर तपस्या में विघ्न हो जाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जैसे ओम नारायण नमः ह कहे, दाई हो, ये तोता बन गे, दूसरा रुख में बैठ करके ओम नारायणाय नमः, ओम नारायणाय नमः कहाथे। हिरण्यकशिपु कथे, मैं ओम ब्रह्माय नमः कथों, मोर दुश्मन के नाम लेने वाला कोन आगे? देखथे दूसरा झाड़ में एक तोता बैठा हुआ है, तोता ला मारे बर वो त्रिशूल ला उठाइस, डर के मारे तोता अपन स्वर्ग लोक में चल दिस। अब कथे, हाँ, आज के कैंसिल हो गे, कोरोना के लॉकडाउन शुरू हो गे, एकर कारण से आज के तपस्या मैं हा आज कैंसिल करत हूँ। घर में गिस, अपन बाई ल कथे, ए बाई। बाई कयाधु कथे, कस स्वामी, आप मन तपस्या करके आ गए हो? अरे का तपस्या, वो तपस्या करत रहेंव, ओतकी समय में एक ठन सुआ ओम नारायणाय नमः, ओम नारायणाय नमः, ऐसे के एक मंत्र जप दिस। त देख बतात हूँ, भगवान के नाम ला रो के गा, रो के जप, चाहे गा के जप, चाहे कूदत कूदत जप, चाहे नाचत नाचत जप, चाहे कइसनो जप, भगवान तारही। जैसे गुड़ ला रोवत रोवत खाबे, मिट्ठच लागही, हंसत हंसत खाबे, मिट्ठच लागही, सास दिही तभो ले मिट्ठच लागही, ससुर दिही तभो ले मिट्ठच लागही, लागही धुन नइ लागही। रोवत रहे, कोनो दे दिही, अउ काबर देखे, अउ रोबे का? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। वैसे बोल रहे भगवान के नाम हरे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अब कथे भोरहा में भगवान के नाम ल ए ले डरिस, अउ रात भर विभोर करके एला 1008 बार ओम नमो नारायण ला करवाहूं, ताकि अंतिम समय में भगवान के बैकुंठ लोक में ए जावय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। कृष्ण कन्हैया परूं मैं तोरी पैया, अब ना सताओ मोहे। कृष्ण कन्हैया परूं मैं तोरे पैया, अब न सताओ मोहे सांवरे। कन्हैया परूं मैं तोरी पैया, अब न सताओ मोहे सांवरे। कृष्ण कन्हैया परूं मैं तोरे पैया, अब न सताओ मोहे सांवरे। यमुना किनारे मेरी रस्ता रोकी। यमुना किनारे मोरे रस्ता रोके। मैं बोली तो मेरी मटकी फोड़ी। मैं बोली तो मेरी मटकी फोड़े। जोरी करूं मैं, कर जोरी करूं मैं, जोरी करूं मैं, कर जोरी करूं मैं हो, माने न मेरी के बात, माने न मेरी के बात। कृष्ण कन्हैया परूं मैं तोरे पैया, कृष्ण कन्हैया परूं मैं तोरे पैया, अब न सताओ मोहे सांवरे, कृष्ण कन्हैया। घरों में बड़े नाम है तुम्हारे। यशोदा के छैया, जय हो। बलदाऊ के भैया, यशोदा के छैया, बलदाऊ के भैया, अब ना सताओ मोहे श्याम रे, अब ना सताओ मोहे श्याम रे। कृष्ण कन्हैया, पड़ूं मैं तोरे पैया, कृष्ण कन्हैया, पड़ूं मैं तोरे पैया, अब न सताओ मोहे श्याम रे, अब न सताओ मोहे श्याम रे, अब न सताओ मोहे श्याम रे, अब न सताओ मोहे श्याम रे। बोलिए गोविंद गोपाल भगवान की जय हो। रात भर ओला जगाइस अउ जगा करके एक कनी फेर खवाए, फेर का कहे, का कहे स्वामी? ओम नमो नारायणाय नमः, ओम नमो नारायणाय नमः कहे तहन कयाधु गदगद हो जाए। अब मोर मालिक ला कोनो नरक नइ ले जा सके। 1008 बार कहि रहिस, बिहान दिन जल्दी जा, जल्दी जा कहि दिस। काबर? जल्दी मरबे तो जल्दी तरबे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। मालिक ला अइसने रद्दा देखाव ताकि भगवान कृष्ण के पास जाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। मालिक ला अइसे रद्दा देखाव सुदामा के समान, ताकि भगवान के चरण में जाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अब मालिक बिगड़ गे हे ना, बिगड़ गे हे, मान लो, तोर कहना नहीं मानत हे, त एक काम कर, भोजन देना बंद कर दे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। वो गलत बात हो जाही, यहू अनलीगल हो जाही। एकर काम करो, जतका प्रसन्न कर सको, नाचो, कूदो, रिझाओ, अउ दुनिया के सामने सिंगार मत करो दाई हो, दुनिया के सामने मत सजो, पति के सामने में सजो, ताकि पति ह वो बाई के प्रति मोहा जाए अउ दूसरा रद्दा मत जाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अउ कबूल कराओ, मत पीबे ना, हाँ, मत पियस ना, हाँ, अइसे कबूल करा लो, ओकर बाद मया करो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। कथा में आ जाओ संत समाज जी, ये प्रभाव के साथ में दूसरा दिन फिर गया, उसी समय में जैसे तपस्या में जाता है संत समाज जी, इधर इंद्र विचार किया है, ये पापी जो है ना, तपस्या में जा रहा है, इसका बेटा होगा, इससे ज्यादा पापी होगा। ऐसा करके कयाधु को इंद्र जो है ना, हरण करके ले गया, स्वर्ग में ले गया। तो इससे महाराज नारद मुनि मिल गए, कहाँ ले जा रहे हो कयाधु को? बोले, इसके पेट के अंदर के बच्चा को मैं मारूंगा। तो कथे, ए बेवकूफ, इडियट नॉनसेंस, एकर बेटा ला बिगाड़ना है, धुन बनाना है, ओकर गारंटी ते मोला दे दे, मैं ब्रह्मलोक में ले जा करके एकर बेटा सुधारहूं, सुधार सिंह के द्वारा। अपन ब्रह्मलोक में ले गे अउ ब्रह्मलोक में ले करके कयाधु ला ऐसे ऐसे सुंदर कथा बताए, कथा के माध्यम से बेटा आज भक्त हो गए। जैसे अर्जुन हा चक्रव्यूह भेदन के कथा ला सुभद्रा ला बताइस हे, छठवां दरवाजा में जाना है, ओकर नींद पर गे, तैसने बरोबर कयाधु ला घलक सुना दिस हे। कयाधु हा सुते ल धर ले, ओकर पेट के भीतर के बेटा हा हूँ, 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 ऐसे कहा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। इधर इतना तपस्या किया, इतना तपस्या किया, इतना तपस्या किया, ओकर शरीर ला दियार मन चरे शुरू कर डरिस अउ ओकर ऊपर जटा में चिरई मन ह घोंसला छा डरिस। ओकर तपस्या के प्रभाव से संसार में उपद्रव प्रारंभ होथे, खास करके देवता मन के स्वर्ग लोक में। देवता मन कथे, ब्रह्मा ला कब वरदान देवे बर जाबे जी? ब्रह्मा कथे, रहा लेवे न, अउ तपन दे। अउ तपही त खपही, तब फेर वरदान देबर जाहूं। ब्रह्मा जी काय करिस हे, वरदान देबर गिस, कथे, बेटा, वरदान मांग। वो कथे, मैं अजर अमर हो जाऊं। हिरण्यकशिपु कहता है, मैं अजर अमर हो जाऊं। वो कथे, न ब्रह्मा अमर हे, न विष्णु अमर हे, न शंकर अमर हे, तोला कैसे अमर के फल दे दूं? एकर बाद दूसरा तुम वरदान मांगो, वो कथे, न दिन में मरों, न रात में मरों, न बाहिर में मरों, न भीतरी में मरों, न अंधियार में मरों, न दिन में मरों, न हाथ में मरों, न हथियार में मरों, न नर से मरों, न जानवर से मरों, न ऊपर में मरों, न नीचे में। त कते कर मरबे? मुसवा भुड़का में, मोर वृंदावन बिहारी लाल। जय। मुसवा बिला मरबे तें, अउ कते कर मरबे? अरे संसार में आदमी ह सबो जगह तो मरथे ना, कोनो जगह मरथे, दिन में मरथे, नित रात में मरथे, बड़े फजर मरथे, नित सांझ दिन मरथे, अंदर में मरथे, नित बाहिर में मरथे, त तें कते कर मरहूं कथस? मुसवा बिला में। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सबो में मत मरो। ब्रह्मा जी कथे, हव, जेन कहाथस वरदान मैं देत हों। ओकर बाद का कथे, ते दिन बनाए हस सात, ओ, महीना बनाए हस ना, 12 महीना, अघन, पूस, माघ, फागुन, फगनू राम, बैसाखू राम, जेठू राम, ओमे एको महीना मत मरो। बड़ा विचित्र हे, 12 महीना बनाए हों, ओमे मत मरो। ले दे दे कहि दिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। भगवान विष्णु विचार करथे, बड़ा विचित्र दे हे जी वरदान। 12 महीना में एको महीना मत मरो, तब 13 महीना कते कर बनाबे तें? तोर ददा बनाही? ब्रह्मा कथे, तोर ददा बनाही? ब्रह्मा कथे, मोर ददा ते बनाबे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। मोर ददा केन हरस तें? मोर ददा ते हरस, 13वां महीना ते बनाबे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अउ एक तरफ नारद मुनि जो हे ना, सुंदर ओकर बेटा ला सुंदर सनातन विष्णु के भक्त बना दिस। महतारी के गर्भ में वो भक्त पैदा होगे अउ कुछ दिन के बाद यहू वापस होगे, कयाधु घलक वापस होगे अउ बड़ा सुंदर फर्स्ट क्लास लड़का के जन्म हो। लड़का जो हे ना, चौथा नंबर के हे, बड़े के नाम लाद हे, दूसरा नंबर के संलाद हे अउ तीसरा नंबर के लइका के नाम अनुलाद हे। अउ अनुलाद हे राक्षस परिवार के संग में, झांसी के ईशान कोण में एरच नाम के नगर जो हे, राजा हिरण्यकशिपु के, राजा हिरण्यकशिपु के राज्य हे। गौरा मांग रही भोले लाल चुनरिया लाला। गौरा मांग रही गौरा लाल चुनरिया लाला। गौरा मांग रही लाल चुनरिया लाला। मांग रही लाल चुनरिया लाला। लाल चुनरिया लाला, लाल चुनरिया लाला। लाल चुनरिया लाला, लाल चुनरिया लाला। मांग रही लाल चुनरिया लाला। गौरा मांग रही लाल चुनरिया लाला। चाहे गंगा बिके, चाहे सरयू बिके। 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 जाए गंगा की धार, भोले लाल चुनरिया लाला। गौरा मांग रही भोले लाल चुनरिया लाला। चाहे डमरू बिके, चाहे सूरज बिके। चाहे गंगा बिके, चाहे सरयू बिके। चाहे डमरू बिके, चाहे त्रिशूल बिके। चाहे डमरू बिके, चाहे त्रिशूल बिके। बिक जाए बैला हजार, भोले लाल चुनरिया लाला। गौरा मांग रही लाल चुनरिया लाला। चाहे बिच्छू बिके, चाहे सांप बिके। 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 चाहे बिक जाए चंदा हजार, भोले लाल चुनरिया लाला। गौरा मांग रही भोले लाल चुनरिया लाला। गौरा मांग रही भोले लाल चुनरिया लाला। गौरा मांग रही भोले लाल चुनरिया लाला। बोल भोले बाबा की जय हो। जातकर्म, नामकरण संस्कार बच्चा जब पढ़ने के लायक हुआ, गुरुजी उसी समय शुक्राचार्य जो है संजीवनी मंत्र प्राप्त करने के लिए भगवान भोले बाबा के पास चले गए, क्योंकि राक्षस मरते जाते थे, नहीं जिंदा होने पाता था। गुरुजी संजीवनी बूटी की प्राप्त करने के लिए, संजीवनी मंत्र प्राप्त करने के लिए भगवान भोले बाबा के पास गए। भोले बाबा कहे, शुक्राचार्य, तेरे को संजीवनी विद्या तभी प्राप्त होगी, तू झाड़ के ऊपर अपन दोनों ठन पाँव ला ऐसे टांग करके भूसा के धुआं नीचे में जलत रही और कई हजार साल तक के ते तपस्या करबे और संजीवनी मंत्र के प्रभाव से तोला ट्रेनिंग मिल जाही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। एकर प्रभाव से तैं हा मरे हुए राक्षस मन के ऊपर में संजीवनी मंत्र ला संपुट करबे और मन जिंदा हो। अब गुरु के बिना महाराज हिरण्यकशिपु का करे? हेड मास्टर नहीं है, असिस्टेंट मास्टर मन से काम चलाए लागही। तो ओकर बेटा के नाम संड और अर्मक। तब भाई, ये पूरा नीति के आचार्य हरे, ओकर लइका मन केवल पढ़ाए बर जाने। जैसे स्कूल में गुरुजी के बेटा ह चल देथे, त गुरुजी का कथे अपन बेटा ला, "जा बेटा, ते पढ़ाए जा, तब तक के मैं एती देखत हूँ," कहिके। वैसने बर संड और अर्मक जो है ना, महाराज हिरण्यकशिपु के राक्षसी परिवार के शिक्षक बन गे और शिक्षक बन करके वो गांव में एक नीति रहिसे, अनीति के द्वारा ही ये गांव में अधर्म के ही परिपालन होना चाहिए। अधर्म के बीज बोबो तो यहाँ धर्म नहीं होय। और जतका भी राक्षस मन ला पूरा अनीति के कार्य, अधर्म के ही पाठ पढ़ाए जाए। संड और अर्मक जतका भी जाए, वो लइका मन ला अनीति के कार्य सिखाए, अनीति के कार्य, अधर्म के कार्य सिखाए, हिंसा के कार्य सिखाए और गलत मतलब नीति से पढ़ाए। ये बात ये लइका ल नहीं जमे, भक्त प्रहलाद ल नहीं जमे। काबर? भगवान महतारी के गर्भ में ही भगवान की कथा श्रवण करे हैं। धीरे धीरे जब गुरु जी नी रहाय, अपन संगवारी मन ला बला बला करके धर्म के परिभाषा बताए, सब लइका मन हा धार्मिक होगे। संत समाज जी, ए बात हा धीरे धीरे हिरण्यकशिपु ला पता लगिस। एक दिन अपन गोदी में बैठार करके हिरण्यकशिपु जो है ना, अपन बेटा ल पूछत हे, "बेटा, ए संसार में कोन बड़े हे? कोन बड़े हे?" वो कथे, "केवल भगवान हरे, भगवान के सिवाय अन्य कोई नहीं।" माइन माइन मेरी माइन, ऐसे खिलौना ला दे, चाबी भरूं तो ओ तो खिलौना एक ही बार बता दे। राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम। ओ माइन माइन, मैया रे मैया, माइन माइन, मैया रे मैया, ऐसे खिलौना ला दे, चाबी भरूं तो वही खिलौना एक ही जाप बता। बोले श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम। रे मैया, मैया रे मैया, एक खिलौना ला दे। चाबी भरूं तो ओही खिलौना, एक नाम बता दे। राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम। मैया रे मैया, हाय मोरे मैया, मैया रे मैया, हाय मोरे मैया, ऐसे खिलौना ला दे। चाबी भरूं तो ओही खिलौना, इसका नाम बता दे। राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम। हिरण्यकशिपु कहता है, बेटा, भक्त प्रहलाद, तुमने क्या सीखा है? उन्होंने कहा, बाबूजी, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया। हरि से प्रीति कर लो जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। लइका मया मया करत हे, अउ मया करत करत हिरण्यकशिपु अट्टहास मारे, हा, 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 हा। भक्त प्रहलाद कथे, कइसे करथस बाबूजी? कस रे टूरा, पौवा वौवा लगाए बर सीख गे हस का रे? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बाबूजी, हमने राम रस पिया है, जो राम रस पीता है, वो बहकता नहीं है। अइसन रस ला पीथे, नाली म पड़े थे, अउ कुकुर ह ओकर ऊपर। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। राम रस जो पीता है, कभी बहकता नहीं है, होश में रहता है, और जो वो रस को पीता है, वो होश से बहक जाता है। राम रस को जो पीता है, होश के साथ में उनका वाक्य बदल जाता है, वो रस को पीता है, उसका वाक्य भ्रष्ट हो जाता है। बाबूजी, राम रस ल तहूँ पी करके देख ले, जिंदगी भर नशा नहीं उतरे। लोग पी पी के गिरते रहे हैं, हम तो पी पी के गिरते नहीं हैं। नहीं ये है मदुरा की प्याला, नहीं फल की अंगूरी नहीं है। जब से छोड़ा है तुमको भोले, हमरे होश ठिकाना नहीं है। जब से छोड़े हैं तुमको हमरे भोले। पी के देख बाबूजी। अब हिरण्यकशिपु कथे, नादान हे, नादान हे, एकर कारण से अइसने बोलथे। हो सकथे देवता मन हा अपन दूत मन ला, अपन लोग लइका ला भड़काए बर इही स्कूल में भर्ती कर दे होही। सही में सत्यता ल पता लगाही। संड अरमक ल कथे, संड अरमक, लइका मन ल तुम का पढ़ाथो? संड अरमक कथे, हम तोर धन के कसम खाथन महाराज, ये लइका ल हम सही पढ़ाथन, लेकिन ये लइका ह जइसे पढ़ही तइसे हमर मन करा उसने बताही। लइका रटे रही तइसने गोठियाही जी, अब भुला गे का हाथ लाइन बता। भुला देथे नहीं, लइका ल तेहा भेजे रबे, जा रे, अतका गुड़ लानबे रे, अतका शक्कर लानबे रे, अतका गुड़ लानबे रे, अतका शक्कर लानबे रे, अइसे कहिके। अउ उसने सुरता करत जाही नहीं, अउ बीच में हपट गे त भुला जाथे। जादा शक्कर म आ पाही, अउ कम के चाहा पत्ती, तइसे बरोबर लइका मन के आदत हे। अउ भुला जाय, अउ कई झन काय कही, जा लइका, ये बीड़ी सुलगा के लानबे रे, अउ बीड़ी सुलगाए बर लगे, राहत ददा हमर अइसे पीथे, वही कर तू फूंक मार ली। बोल, बिहारी लाल की जय। तो लइका मन ला अइसन काम मत तियारो, जेकर से वो लइका जो है आपके दुर्गुण ला स्वीकार करे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। लइका ला कभू बोतल धरा करके संत समाज जी भट्ठी मत भेजो। बोतल धरा करके भले पेट्रोल पंप भेजो, लेकिन बोतल धरा करके लइका ला दारू भट्ठी मत भेजो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। ये कथा ये बताथे मोर भाई हो, भाई ला कैसे रहना चाहिए, भैया ला कैसे रहना है, बाप ला कैसे रहना है। मैं सदा से कहत आत हूँ, ये भागवत कथा जिए के संस्कार रद्दा देखाय के हरे दाई हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। हमला कैसे जीना है संसार में, तेकर बारे में बतात हे हिरण्यकशिपु ह। पता लगे संड अरमक कथे महाराज, हमन ईमानदारी से एला बतात हन, लेकिन ए नी माने। उही दिन ले, उही दिन ले हिरण्यकशिपु ह अपन बाप के, अपन बेटा के अपोजिट कांटा बोए के तैयारी कर दिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। वो जान डरिस, वो जान डरिस, ए टूरा ह मोला नी तारे, बल्कि हमर कुल ला, परिवार ला बोर करके रही। आज हिरण्यकशिपु जो है ना, अपन बेटा के ऊपर अत्याचार के कार्यक्रम शुरू कर दिस, प्लान शुरू कर दिस और अस्त्र से, शस्त्र से बधवाए, जहर देवाना चालू कर दिस। हाथी मन के बीच में, हाथी के पांत में दबाना शुरू कर दिस। पहाड़ पर्वत से गिराना प्रारंभ करिस और नाना प्रकार के अत्याचार करत गिस संत समाज जी। लेकिन जेला राखे राम, ओला ले गए कौन? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। संत समाज जी, आज भक्त प्रहलाद के ऊपर जतका राजा ह अत्याचार करत हे, ओतका प्रबल महाराज प्रहलाद के भक्ति भावना जागृत हे। लेकिन एक कनी राक्षसी भाव ह जागृत रहिस दाई। राक्षस संगवारी मन ल एक दिन धर के स्कूल जात रहिस भक्त प्रहलाद ह, मन में विचार करिस, सही मोर बाप के रद्दा सही हे का? मोर बाप के रस्ता में चलहूं तिहां राजा बनहूं, अउ नहीं चलहूं तब मोला मार डारही। थोड़ा से आसुरी भाव ह व्याप्त रहिस दाई हो। एक दिन गिस, जा करके देखथे, गांव के आखिरी में कुम्हार के भट्ठी रहिस दाई हो। उहां कुम्हार अउ कुम्हारिन जो है ना, भट्ठी में हंडिया ला रच रुचा करके वो भट्ठी में आगी डाल दे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। एक मतलब अधर्म के राज्य में घला राम के नाम के जपने वाला भक्त मन रथे दाई हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। जैसे लंका के राज्य में राम के नाम जपने वाला विभीषण हे, तैसने हिरण्यकशिपु के राज्य में घला राम के नाम के जपने वाला कुम्हार अउ कुम्हारिन रहय। लुका के, डर के मारे, राक्षस के डर के मारे लड्डू गोपाल ला लुका करके भोग लगाय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो भैया, भट्ठी ला पूरा छाप छुपा करके आगी जैसे भिड़िन हे, भट्ठी के बीच में दू ठन बिलई के नरियाय के आवाज सुना गे। कुम्हार कुम्हारिन कथे, राम राम, हे भगवान, हे कन्हैया, हे प्रभु जी, हे परमात्मा, आज हमर इज्जत ल बचा दे। दुखड़ा मिटा दे सांवरिया, ओढ़ी के काली कावड़िया। दुख ल मिटा दे सांवरिया, ओढ़ी के काली कावड़िया। ओ दुखड़ा मिटा दे सांवरिया, ओढ़ के काली कावड़िया। दुख ल मिटा दे सांवरिया, ओढ़ के काली कावड़िया। ओढ़ के काली कावड़िया, ओढ़ के काली कावड़िया। ओढ़ के काली सांवरिया, ओढ़ के काली सांवरिया। ओ दुखड़ा मिटा दे सांवरिया, ओढ़ के काली कावड़िया। दुखड़ा मिटा दे सांवरिया, ओढ़ के काली कावड़िया। कांवड़िया, ओ हितकारी कांवड़िया। अब सब ही तुझे बुलाए, रो रो के नीर बहाए। अब सबरी तुम्हें बुलाए, रो रो के नीर बहाए। अब देर तो आजा सांवरिया, ओ हितकारी कांवड़िया। अब देर तो आजा सांवरिया, ओ हितकारी कांवड़िया। पीर मिटा दे सांवरिया, ओ हितकारी कांवड़िया। अब दुखड़ा मिटा दे सांवरिया, ओ हितकारी सांवरिया। अपन राक्षस फ्रेंड मन ला ले करके भक्त प्रहलाद ह पहुंचे हे, मार मार भोजन छोड़ करके भज ले राम राम राम, सियावर राम राम राम, भज ले राम राम राम, सियावर राम राम राम। कुम्हार कुम्हारिन ल कथे, ए कुम्हार कुम्हारिन हो, तुमन काकर नाम लेवत हो? बोले, बेटा राजकुमार, हमन भगवान के नाम लेथन। काबर लेवत हो? ए भट्ठी में बेटा, हमन आगी ल ढील डरे हन। इहाँ बिलई के बेटा मन ह, दू झन बच्चा मन ह, पहिली खुसर गे हे, हमन नइ जानत रहेन। ओ, त राम के नाम लुहू अउ तुंहर बिलई के बच्चा मन बाँच जाही? हाँ बेटा, जरूर, जरूर, जरूर बच जाएगा। जिन्होंने आग से, जिन्होंने द्रुपद सुता के चीर को बढ़ाया है, जिन्होंने ग्रास से गज को छुड़ाया है, जरूर हम कसम खाते हैं, वही राम, वही राम इन बिल्लियों के बच्चे के प्राण को बचाएंगे, बचाएंगे, बचाएंगे। अइसे, अइसे थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा मोर विश्वास होथे। अब मोर बाप के नाम लुहू त तोर बाप के नाम लुहू बेटा, लेकिन तोर बाप के नाम ल हम लेथन। तोर बाप ह आगी में जलत हुए बिल्ली के बच्चा मन ल बता दे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। भक्त प्रहलाद कथे, सही कहत हो तें, जब तक के मैं नइ आहूं, तब तक के ये भट्ठी मत खोलहू। मैं देखना चाहत हूँ, बिल्ली के बच्चा मन बाँचथे नइ बाँचे। कुम्हार कुम्हारिन ल कथे, के दिन के बाद ये भट्ठा ल तुम खोलहू? ओमन कथे, 3 दिन के बाद खोलबो। बिल्कुल हम आबो, ओतकी बेर खोलहू। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। 2 दिन तक के कुम्हार के आमा ह पक करके पूरा हंडिया ह तैयार हो गे रहय। संत समाज जी, दूसरा दिन, तीसरा दिन में भक्त प्रहलाद के एमन रद्दा देखिन। भक्त प्रहलाद ह देखथे, आगी ठंडा हो चुके, चलो मटकी मन ल हटाओ, मटकी मन ल हटाओ। घोर आश्चर्य के बात रहिस दाई हो, अगल बगल के मटकी मन ह पक करके लाल हो गे रहय, दू ठन मटकी मन ह ठेठ कच्चा रहय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। नइ पके रहय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भक्त प्रहलाद कथे, हे भगवान, आज ले मैं तोर भक्ति करहूं। तेरे दरबार की आली निराली शान ये देखी, तुझे देते नहीं देखी, मगर झोली भरी देखी, मगर झोली भरी देखी। मालिक के दरबार में अकाल नहीं। भक्त प्रहलाद निष्कपट भगवान के भक्त हो गए। अत्याचार बढ़त जात हे। एक दिन होलिका जो है ना, होलिका, ओला वरदान मिले रहिसे हिरण्यकशिपु, हिरण्याक्ष के संग में तपस्या करी। ब्रह्मा जी खुश होकर के कथे, बेटी, हम तोला वरदान देथन, जेन वरदान मांगबे, दे बर तैयार हन। वो कथे, बाबा जी, मोला एक ठन चद्दर दे दे, जेकर प्रभाव से मैं मत जलों। ब्रह्मा जी कथे, देख, हम तोला चद्दर देथन, वो चद्दर ला ओढ़ के तेहा संसार के कल्याण के लिए तेहा आगी में बइठबे, ते नी जलस। लेकिन यदि कोई ला मारे के खातिर यदि ते मान लो जल बइठबे, त ये चद्दर अपन प्रभाव दिखाना बंद हो जाही अउ ते मर जबे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आज होलिका अपन भैया के पास गिस, कथे, भैया, कहाँ लगे हे दुनिया भर के अस्त्र शस्त्र में? मोर कर तो एकदम सस्ता हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। संत समाज जी, संत समाज जी, हमला ना, हमरे बिरादरी के मन हा मारथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। ट्रक में ना, ट्रक में टंगिया मन ला जात जात, टंगिया मन ला जात जात देखिस रूख रई मन हा। रूख रई मन कथे, ए भाई हो, ए रूख राई हो, ए टंगिया मन ला तुम बिल्कुल मत साथ दो। टंगिया मन ला साथ दो, तुमन साथ देथो अउ टंगिया मन हा रूखे रई ल मारथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। घटा के देखे हो दाई हो, टंगिया म का बेंट लगथे? दाई हो बताओ न, टंगिया म का बेंट लगथे? लकड़ी के बेंट लगथे। अउ लकड़ी, टंगिया काला काटथे? लकड़ी ल काटथे। त हमला भैया, हमले बिरादरी के मन हा बर्बाद करथे, दूसरा मन बर्बाद नइ करे। अरे कश्ती वहाँ डूबी जहाँ पानी कम था, जहाँ पानी कम था। हमें तो अपनों ने मारा, दूसरों में क्या दम था। और कश्ती वहाँ डूबी जहाँ पानी कम था, जहाँ पानी कम था, है ना? एकर कारण से टंगिया मन कथे, एको भाई हा एला साथ दिस, हमन चरचर ले मरबो, तइसने बरोबर होलिका कथे, दुनिया भर के शौक मत कर, मोला चादर दे हे, वो चादर ला मैं ओढ़ करके मैं बैठों गांव के बीच में, ते आगी लगा देबे, आगी लगा देबे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। तब तक के पूरा गांव पार्टी जो है ना, नर नारी मन हा भक्त प्रहलाद के फेवर में हो गे रिहिसे। वो दिन ज्यादा भीड़ हो गे। राम के प्रभाव देखबो, धुन राजा के प्रभाव देखबो, चारों तरफ से आगी लगा दिन संत समाज जी। होलिका जो है ना, अपन भक्त प्रहलाद ला, भतीजा ला पा करके बैठ गे। यज्ञ के प्रभाव से आगी ला चारों तरफ ढील दिन, अउ आगी के प्रभाव से जेन संत समाज जी भगवान के अपोजिट में जही, चाहे वरदानी होय, चाहे दानी होय, ओला जल करके राख होय लागही। जब आगी ह जलिस अउ एह राम राम कहाथे, होलिका के चद्दर ह उड़ा गे अउ होलिका जल करके राख हो गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। उही का कथे संत समाज जी, उही का कथे, पानी है पर बूंद नहीं, पानी है पर बूंद नहीं, आगी है पर दाव नहीं, न्यायी है पर न्याय नहीं। पानी है पर बूंद नहीं। 7 दिन 7 रात ले गोवर्धन गिरी पहाड़ में इंद्र महाराज जो है ना, पानी गिरा हे, लेकिन गोवर्धन पर्वत के अंदर में एको बूंद पानी नहीं। आगी है पर आँच नहीं। आगी ला भक्त प्रहलाद ला जलाए के खातिर कर दिस, भक्त प्रहलाद ह नी जलिस। अउ न्यायी है पर न्याय नहीं। द्रौपदी न्याय मांगिस, लेकिन ओकर बात के फैसला कोई नहीं कर सकिस। एकर कारण से संत समाज जी होलिका भी समाप्त हो गई। एक दिन हिरण्यकशिपु के पाप अतिचार हो गए। एक दिन काय करिस ओहा, अइसने सिंह दरवाजा करा बहुत बड़े लोहा के खंभा रहिस। ओ लोहा के खंभा ला चारों तरफ संत समाज जी आगी जला करके, जइसे मन आपके गाड़ा के बाट ला जला जला करके लाल कर देथो, वइसने बरोबर वो खंभा ला तपा लिस संत समाज जी, अउ तपा करके भक्त प्रहलाद ला उही में बांध दिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अब तो खड़ी उतरही पापी रे। अब भक्त प्रहलाद कथे, सचमुच में यदि ए खंभा मोर मालिक नहीं होही, त मोर मालिक के बदनाम हो जाही। भक्त प्रहलाद कथे, मैं सही में जल करके राख हो जाहूं का? फेर निहारथे, उही खंभा में संत समाज जी एक ठन चांटी चढ़त रहय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय। भक्त प्रहलाद कथे, मोर मालिक विराजमान हे, मोर मालिक विराजमान हे चांटी के रूप में। राजा, ई खंभा मोर मालिक ह समाय हे, ई खंभा में मोर मालिक समाय हे। हिरण्यकशिपु कहता है, तेरा मालिक खंभ में विराजमान है। ऐसे करके वज्र के समान गदा ला मारिस संत समाज जी, खंभा मारिस, खंभा दो टुकड़ा, दो टुकड़ा में कट जाता है। अउ चरमरा के खंभा दो टुकड़ा हो गे अउ भगवान जो है वहां से गर्जना करते हुए निकले, गर्जना करते हुए निकलता है और गर्जना करके निकलता है स्वयं नरसिंहनाथ। बोल नरसिंहनाथ भगवान की जय। हिरण्यकशिपु 1 मिनट ले घबरा गे अउ घबरा के अपन हिम्मत ला संयत कर, ओ, यही बनचारी तेरा देवता है रे, यही बनचारी तेरा देवता है। और भगवान नरसिंहनाथ के संग में भयंकर लड़ाई होने लगा। नरसिंहनाथ भगवान के ये प्रबल रूप हा सबसे क्रोधित रूप हे दाई। नरसिंहनाथ अपन रूप ला जइसे बढ़ाए हे, जइसे वामन अवतार में अपन आकार ला बढ़ाए हे, वइसे बराबर नरसिंहनाथ अपन रूप ला जब बढ़ाइस ना, तो पवन के थपेड़ा मन बंद हो गे, चारों दिशा स्तब्ध हो गे, समुद्र में खलबली मच गे और भयंकर लड़ाई होए। और लड़ाई होए के बाद हिरण्यकशिपु ला पकड़िस भगवान ह, बिल्कुल एक गोधूली बेला के समय रहिसे, हिरण्यकशिपु ल पकड़िस और पकड़ करके बीच दरवाजा में लेके, देहरी में लेके पकड़िस और पकड़ करके पहले ओकर प्रश्न के उत्तर मांगे। बोल रे हिरण्यकशिपु, तू दिन में मर रहा है कि रात में मर रहा है? न दिन हरे, न रात हरे, ये गोधूली बेला है। ऊपर में मर रहा है कि नीचे में मर रहा है? न धरती में मरत हूँ, न आकाश में मरत हूँ, अंतरिक्ष में मर रहा हूँ। न हाथ से मर रहा है, हथियार से मर रहा है। भगवान नरसिंहनाथ ह अपन नख ल बढ़ाए रहिसे, ये हा हथियार नहीं है। कोन कोकम दिस, चिमक दिस, ओकर धारा अंडर सेक्शन लागू नहीं होय कहना है। शास्त्र के हिसाब से ये हथियार में नहीं आए, तो हाथ के द्वारा और ऊपर नीचे, अंदर बाहर, ये अंदर है न बाहर है, न दिन है न रात है, गोधूली बेला है। ऐसे प्रकार के नरसिंहनाथ भगवान ह कथे, बोल, तोर बनाए हुए 12 महीना में ए का महीना है? तो भगवान जो है ना, 12 महीना ला देख करके एक पुरुषोत्तम मास के निर्माण करे। वो पुरुषोत्तम मास का है दाई हो? 3 साल में 1 महीना बाढ़थे, जैसे पिछले साल 2 सावन पड़े रहिस हे, पड़े रहिस नहीं, वही पुरुषोत्तम मास है, वही पुरुषोत्तम मास के भगवान निर्माण करे हे और भगवान के नाम है पुरुषोत्तम। वो पुरुषोत्तम के महीना में दाई हो, आप मन हा, है ना, भगवान शिव जी के शिव अर्चन करथो, लेकिन भगवान विष्णु के नाम से 33 मालपुआ के भोग लगा करके पुरुषोत्तम के नाम से, पुरुषोत्तम भगवान के नाम से आप बांटो, भगवान की आप पर कृपा प्राप्त हुई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान नारायण जो है, नरसिंहनाथ जो है ना, अपन वज्र के नख के द्वारा वो पापी के पेट को फाड़ते हैं, फाड़ते हैं, फाड़ते हैं, फाड़ते हैं और हिरण्यकशिपु का नाश हो जाता है। तभो ओकर गुस्सा ह नी दबे रहिस हे। देवता मन घबरा गे, देवता मन घबरा करके भगवान के नरसिंह अवतार के शमन करे के खातिर माता लक्ष्मी न बलई। लक्ष्मी माता घबरा गे, घबरा के कथे, "भगवान, ये मोर घर वाला नो हे, ये मिस्टर मोर नो हे, बने चिन, नहीं चिन्ही।" डर के मारे चल दिस ओहा बैकुंठ लोक में। भक्त प्रहलाद ला बैठारिस, भक्त प्रहलाद ला देखिस तान शांत हो गे। बाद में भगवान नरसिंहनाथ के फेर गुस्सा फेर बाढ़िस, ओकर गुस्सा ला शांत करे के खातिर भगवान भोले बाबा ला बलई। भगवान भोले बाबा हा सरभ के रूप धारण करके, शेर ले बड़े सरभ होथे, संत समाज जी विचित्र पक्षी होथे, विचित्र सरभ नाम के पक्षी बन करके भगवान नरसिंहनाथ के गुस्सा ला शांत करिस। भगवान नरसिंहनाथ ह गुस्सा ला शांत करके नरसिंह रूप ला त्याग करिस। वही बाघम्बर ला भगवान भोले बाबा धारण करथे। बोले बाघम्बर धारी भगवान की जय। और भक्त प्रहलाद ला अचल वरदान दे करके भगवान कथे, बेटा, आज तक के जतका राक्षस मन ला मैं मारे हूँ, तेकर राजा मैं हूँ, ओ मन ला बलाए हूँ, लेकिन आज पहली ये गद्दी में बैठहूँ, ताकि राक्षसी स्वभाव हा बदल जाए, ये गद्दी में सात्विक भाव पैदा हो जाए। ई गद्दी में काली ते बैठबे, राक्षसी भाव फिर पैदा होही। ऐसे कह के नरसिंहनाथ भगवान हा भक्त प्रहलाद ला अपन गोदी में बइठार करके बड़ा सुंदर अलार करिस, दुलार करिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। श्याम तेरी बंसी बजने लगे, श्याम तेरी बंसी बजने लगे, श्याम तेरी बंसी बजने लगे, श्याम तेरी बंसी बजने लगे। ओ नैन सारी रैन जगने लगे, नैन सारी रैन जगने लगे, श्याम तेरी बंसी बजने लगे, ओ श्याम तेरी बंसी बजने लगे। यमुना किनारे में श्याम आ गया, यमुना किनारे में श्याम आ गया, बंसी के धुन पे श्याम आ गया, बंसी के धुन में श्याम आ गया। यमुना किनारे में आ गई प्रिया, यमुना किनारे में आ गई प्रिया। ओ श्याम तेरी बंसी बजने लगे, श्याम तेरी बंसी बजने लगे, ओ श्याम तेरी बंसी बजने लगे, श्याम तेरी बंसी बजने लगे, कन्हैया तेरी बंसी बजने लगे, कन्हैया तेरी बंसी बजने लगे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। आरती तैयारी कर रहा हूँ। कल समुद्र, कल भगवान के मत्स्य अवतार की कथा, गजग्राह की कथा, त्रिपुरासुर की कथा, समुद्र मंथन, वामन अवतार, नौवां स्कंद की विषाणु कथा और भगवान कृष्ण कन्हैया के जन्मोत्सव की कथा आप सभी लोगों के सामने में बताई जाएगी। सायंकाल के समय भगवान कृष्ण कन्हैया का जन्मोत्सव मनाना है और आप सभी लोग जो है कृपा करके आइएगा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। भक्त कर्मा माता का भी आगमन हो रहा है। बोली कर्मा मैया की जय हो। ए, सुन ना, ए गुड्डू, ए गुड्डू, का नाम? आते, एक मिनट आ, एक। महाराज देख के बता दो, कर्मा माता वाला नहीं। राधिका गोरी से। हाँ, श्रद्धेय भक्त कर्मा। राधिका गोरी से मैया की। होरी है, बोल वृंदावन बिहारी लाल की जय। चलो आरती। सबका कल्याण हो। वेद माता गायत्री की जय हो। गौ माता की जय हो। सनातन धर्म की जय हो। लड्डू गोपाल की जय हो। भागवत महापुराण की जय हो। हर हर महादेव। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। ओम नमो भगवते वासुदेवाय श्री कृष्णाय नमो नमः। पुष्पं समर्पयामि। हो गए राधा रानी के। हाथ उठा। हे प्रभु, हे प्रभु, आपकी कृपा आपकी कृपा हम पर। बोल दुर्गा महारानी की जय हो। राजू, हो गई तैयारी? हाँ, हो गई, रेडी है सब। चलो, बैठा लो तुम। भजले राधे कृष्ण गोविंदा राम परमानंदा, परमानंदा। भजले राधे कृष्ण गोविंदा